और बाबा बगीचा सिंह जी चश्मा दरबार तो स्पैशल पहुंचे ने, उन्होंने जिया आखते हुए चरणा नमस्कार करते हैं उन्होंने। और बाबा इंद्रदास जी चश्मे वाली सरकार, उन्होंने जिया कहने हैं। और सत्कारयोग डीएसपी साहब अवतार सिंह जी स्पैशल पहुंचे ने, उन्होंने जिया कहने हैं। लख लख उन्हों का शुक्रिया अदा करते हैं, धन्यवाद करते हैं। और साडे जिन्हें भी मेला प्रबंधक ने, जो मेला मनाने जिन्हों का योगदान है, बड़ी मेहनत है, उन्होंने सारे प्रबंधकों का बड़ा धन्यवाद करते हैं। और खास करके साडे गीतकार ते स्टेज सकत्तर जिन्होंने सवेर तो हर मेले के स्टेज सकत्तर की भूमिका निभाते हैं, संभालते हैं बड़े अच्छी तरह। सो उन्हों का बड़ा धन्यवाद करते हैं। साडे भाई जी बलविंदर कोकू जी और उन्होंने सदे ते तुहाडे रूबरू होए आ, बड़ा धन्यवाद उन्होंने। और उन्होंने अज बाबा जी की एक कैसेट रिलीज़ की है, बाबे दियाँ गाइया, गायक रामपाल कोट, उन्होंने धन्यवाद करते। सो सारे का पंडाल च बैठे साढ़े रब वर्गे स्रोतियां का, साढ़े वीर का, भैनों का, बच्चों का, बजुर्गों का, सो सब का धन्यवाद करते हुए जी आया आखते हुए तुहाडियां जोरदार ताड़ियों के नाल पंजाब की सुपरहिट ड्यूट जोड़ी दीप ढिल्लों मैडम जैसमीन जसी।
ਸਾਸੀਗਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ ਸੋ ਬਾਬਾ ਬਾਲਕਨਾਥ ਜੀ ਗੁੱਗਾ ਜੀ ਹਰਪੀਰ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਲਾਨਾ 32ਵਾਂ ਸ਼ਿਵ ਮੇਲਾ ਸੋ ਇੱਕ ਸਾਰੇ ਪੀਰਾਂ ਦੀ ਫਕਰਾਂ ਦੇ ਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਦੱਬ ਕੇ ਤਾੜੀ ਮਾਰ ਦਿਓ ਜਿਹਨਾਂ ਦੇ ਕਰਕੇ ਰੌਣਕ ਮੇਲਾ ਹੋਇਆ ਸੋ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਮਹੰਤ ਸ਼ਮਸ਼ੇਰ ਗਿਰੀ ਜੀ ਗੱਦੀਨਸ਼ੀਨ ਮਹੰਤ ਬੁੱਧ ਗਿਰੀ ਜੀ ਸਾਹਮਣੇ ਬਿਰਾਜਮਾਨ ਨੇ ਸੋ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਬਾਬਾ ਬਗੀਚਾ ਜੀ ਚਸ਼ਮਾ ਦਰਬਾਰ ਤੋਂ ਇੰਦਰਦਾਸ ਜੀ ਚਸ਼ਮੇ ਵਾਲੀ ਸਰਕਾਰ ਸੋ DSC DSP ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਬਾਈ ਬਲਵਿੰਦਰ ਕੁੱਕੂ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾ ਰਹੇ ਨੇ ਮੇਲਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਟੀਮ ਦਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸੋ ਇਹ ਲਾਈਵ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਮੇਲਿਆਂ ਦੇ ਇਕੱਠ ਹੋਣੋਂ ਹਟ ਗਿਆ ਲੋਕ ਟੀਵੀ 'ਤੇ ਬੈਠੇ ਦੇਖੀ ਜਾਂਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਇਹ ਬੰਦ ਕਰ ਦਿਆ ਕਰੋ ਲਾਈਵ ਲੂ ਵਾਲਾ ਕੰਮ ਜਾਂ ਸਹੀ ਗੱਲ ਆ ਸੱਚੀ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਮੇਲੇ ਵਾਲਾ ਕਿਉਂਕਿ ਮੇਲੇ 'ਚ ਲੋਕ ਤਾਂ ਆਉਂਦੇ ਅਗਲਾ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ ਗਰਮੀ 'ਚ ਕਿੱਥੇ ਜਾਵਾਂਗੇ ਇੱਥੇ ਹੀ ਦੇਖ ਲਓ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਆਊਟਪੁੱਟ ਨਿਕਲਦੀ ਆ ਮੁੜ ਕੇ ਮੇਲੇ 'ਤੇ ਬੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਕਿੱਥੋਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਆਪਾਂ ਮੈਂ ਆਵਾਜ਼ ਚੈੱਕ ਕਰਨੀ ਹੋਵੇ ਮੈਂ ਫੋਨ 'ਤੇ ਭਾਅ ਜੀ ਜਿਹੜੀ ਮੇਨ ਮੈਕ ਥੋੜ੍ਹਾ ਘੱਟ ਰੱਖੀ ਉਹਦੇ 'ਚ ਕਈ ਵਾਰੀ ਇਕੱਲੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਦੀ ਹੁੰਦੀ ਆ ਲਾਈਵ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਮੈਂ ਵੈਸੇ ਟੈਨਸ਼ਨ ਲੈਣੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਔਨਲਾਈਨ ਆ ਸਾਰਾ ਕੁਛ ਇਸੇ ਕਰਕੇ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਮੰਨ ਲਈ ਇੱਕ ਤਾਂ ਆਹ ਕੀਬੋਰਡ ਜਿਹੜਾ ਇਹਨੂੰ ਵਧਾ ਦੇ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਉਹਦੇ 'ਚ ਆਊਟਪੁੱਟ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਹਰਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਰਸ ਸੈਂਪਲਰ ਠੀਕ ਹੈ ਸਾਜ਼ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਉਹ ਰੱਖੀ ਕਈ ਵਾਰੀ ਇਕੱਲੀ ਆਵਾਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਪਿੱਛੇ ਸੁਣਦਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕੁਛ ਵੀ ਅਤੇ ਫਿਰ ਉਹ ਐਂ ਲੱਗਦਾ ਹੁੰਦਾ ਯਾਰ ਵੀ ਬੰਦਾ ਉੱਦਾਂ ਹੀ ਉਹ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਉਂਕਿ ਤੇਰੀ ਸਾਊਂਡ ਲੱਗੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਸਾਊਂਡ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਸਾਊਂਡ ਹੈ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਆਊਟਪੁੱਟ ਵਧੀਆ ਆਵੇ ਅੱਗੇ ਆਊਟਪੁੱਟ ਵਧੀਆ ਆਉਂਦੀ ਹੈ ਇੱਥੇ ਠੀਕ ਵਧੀਆ ਆ ਰਹੀ ਹੈ ਪਰ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਨੈੱਟ ਜਿਹਦੇ ਸੁਣਦੇ ਹਾਂ ਨਾ ਫਿਰ ਉਦੋਂ ਲਾਈਵ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਕਹਿਣਾ ਵੀ ਸਾਡੀ ਰੋਜੀ ਰੋਟੀ 'ਤੇ ਲੱਤ ਮਾਰਦਾ ਇਹ ਮਾਂ ਦੇ ਪੁੱਤ ਨਾਲੇ ਚੈਨਲ ਤੋਂ ਪੈਸੇ ਕਮਾਉਣੇ ਨਾਲੇ ਕਮੇਡੀ ਵਾਲੇ ਤੋਂ ਲੈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਲਿਆ ਕਰੋ ਉਲਟੇ ਅੱਜ ਇਹ ਨਵਾਂ ਸਵਾਪ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਜਿਹੜੇ ਚੈਨਲ ਬਣਾਏ ਆ ਨਾ ਜਿੱਥੇ ਚੱਲਦੇ ਨੇ ਉੱਥੋਂ ਪੈਸੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਇਹਨੂੰ ਵਧਾ ਕੇ ਰੱਖੀ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਆਊਟਪੁੱਟ ਵਧੀਆ ਨਿਕਲੇ ਤਾਂ ਹੀ ਵਧੀਆ ਸਵਾਦ ਆਉਂਦਾ ਤੁਸੀਂ ਬਾਬਿਆਂ ਦੇ ਨਾਂ ਦੀ ਮਾਰੋ ਤਾਰੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸ਼ੁਰੂ ਉਸ ਮਾਲਕ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਬਦੌਲਤ ਲੁੱਡੀਆਂ ਭੰਗੜੇ ਧਮਾਲਾਂ ਪਾਉਣ ਜੋਗੇ ਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਤੇਰੀਆਂ ਰਹਿਮਤਾਂ ਦੇ ਜੇਕਰ ਸਾਏ ਨਾ ਹੁੰਦੇ ਆ ਜੱਸਾ ਪਲ ਹੰਢਾਏ ਨਾ ਹੁੰਦੇ ਲਿਖਣ ਵਾਲੇ ਨੇ ਬੜਾ ਖੂਬ ਲਿਖਿਆ ਕਿ ਘੜੀ ਘੜੀ 'ਚ ਘੜੀ ਦਾ ਫਰਕ ਹੁੰਦਾ ਹਨ ਜੱਗ 'ਤੇ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਘੜੀਆਂ ਇੱਕੋ ਘੜੀ ਜੋ ਟਾਈਮ ਦੇਵੇ ਤੇ ਕਬਿਕਦੀਆਂ ਪਾਸ ਘਮਿਆਰ ਘੜੀਆਂ ਸਾਡੇ ਵਿਹੜੇ ਅੱਜ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ ਦਿਨ ਆਏ ਤਾਂ ਰਲ ਕੇ ਮਾਲ ਲਈਏ ਚਾਰ ਘੜੀਆਂ ਅਰਦਾਸ ਲੈਂਦੇ ਉਸ ਮਾਲਕ ਤੋਂ ਅਗਲੀ ਗੱਲ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕਿਰਤ ਕਰੋ ਨਾਮ ਜਪੋ ਵੰਡ ਛਕੋ ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਦੀ ਬਾਣੀ ਬੜੇ ਸੰਖੇਪ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੜੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਗਏ ਨੇ ਸੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਬਾਣੀ ਨੂੰ ਪੜ੍ਹਨ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਾਣੀ ਨੂੰ ਉਚਾਰ ਲਿਆ ਉਹਨਾਂ ਮਿਹਨਤੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਕਿਰਤੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਮ ਇਹ ਗੀਤ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਬਾਬੇ ਦੀ ਬਾਣੀ ਲਓ ਜੀ ਸੁਣ ਕੇ
ਨਸਲਾਂ ਦੇ ਸੁਨਹਿਰੀ ਜੋ ਦਿਸਦੇ ਨੇ ਸੋਹਣੀਆਂ ਫਸਲਾਂ ਦੇ ਇਹ ਖੂਨ ਨਾ ਸਿੰਜੇ ਹੋਏ ਸੇਖੋ ਅਣਖੀ ਨਸਲਾਂ ਦੇ ਹੁੰਦੇ ਸਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਆਏ ਨੇ ਇਹ ਪੰਡੇ ਕਹਾਣੀ ਦੇ ਇਹ ਅਸਲੀ ਵਾਰਸ ਨੇ ਨਾਨਕ ਦੀ ਬਾਣੀ ਦੇ ਅਸਲੀ ਵਾਰਸ ਨੇ ਇੱਕ ਦੀ ਸ਼ਰਧਾ ਨੰਗੇ ਪੈਰੀ ਇੱਕ ਨਾ ਲਾਏ ਜਰਾਬਾਂ ਸੱਚੀਆਂ ਨੀਤਾਂ ਨੂੰ ਪੂਰੀਆਂ ਹੋਣ ਮੁਰਾਦਾਂ ਸੋ ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਦੀ ਬਾਣੀ ਕਿਰਤ ਕਰੋ ਨਾਮ ਜਪੋ ਵੰਡ ਛਕੋ ਉਹ ਕੰਮ ਜੋ ਕਿਸੇ ਦੀ ਭਲਾਈ ਲਈ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੋਵੇ ਪੱਟੀ ਸਾਹਿਬ ਬਿੱਟੂ ਸਾਡਾ ਵੀਰ ਪੱਤਰਕਾਰ ਭਰਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਦੇ ਕੇ ਗਿਆ ਸ਼ੁਕਰੀਆ ਮਿਹਰਬਾਨੀ ਬਾਈ ਦੇ ਪਿੰਡ ਆਏ ਅੱਜ ਇਹੀ ਪਿੰਡ ਹੈ ਬਿੱਟੂ ਭਾਈ ਤੁਹਾਡਾ ਉਹ ਕੰਮ ਜੋ ਕਿਸੇ ਦੀ ਭਲਾਈ ਲਈ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੋਵੇ ਉਹ ਕੰਮ ਜੋ ਚਾਰ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦਿੰਦਾ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਮੰਦਰ ਕਿਸੇ ਮਸਜਿਦ ਕਿਸੇ ਗੁਰਦੁਆਰੇ ਕਿਸੇ ਪੂਜਾ ਤੋਂ ਘੱਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਸੋ ਮੈਂ ਅਕਸਰ ਕਹਿਣਾ ਹੁੰਦਾ ਕੰਮ ਦੇ ਨਾਲੋਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਹੋਰ ਜਿਹੜੀ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਰੱਬ ਦੇ ਨਾਮ ਵਰਗੀ ਹੈ ਉਹ ਕੀ ਹੈ ਸਿਹਤ ਸਿਹਤ ਪੱਲੇ ਆ ਤਾਂ ਸਾਰਾ ਕੁਛ ਪੱਲੇ ਹੈ ਕਿ ਪੈਸਾ ਹੈ ਨਹੀਂ ਪੱਲੇ ਤਾਂ ਮਨ ਸਮਝਾ ਲਉਂਗੇ ਹੱਥ ਪੈਰ ਨਾ ਚੱਲੇ ਕਿੱਥੋਂ ਨੋਟ ਕਮਾ ਲਉਂਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਸਿਹਤਾਂ ਵਾਸਤੇ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਾਮਯਾਬ ਵਾਸਤੇ ਦੁਆ ਕਰਦਾ ਗੀਤ ਕਿ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਗਿੱਟੇ ਗੋਡੇ ਕੈਮ ਸੋਹਣਿਆ ਓਏ ਓਨਾ ਚਿਰ ਬਸ ਤੇਰਾ ਟਾਈਮ ਸੋਹਣਿਆ ਗਿੱਟੇ ਗੋਡੇ ਕੈਮ ਸੋਹਣਿਆ ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਬਸ ਤੇਰਾ ਟਾਈਮ ਸੋਹਣਿਆ ਕਿੰਨਾ ਪੁੱਤ ਪੈਸਾ ਤੇਲਾ ਨਾਲ ਜਾਊਗਾ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਨੋਟਾ ਵਾਲੀ ਬਣਿਆ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਸਿਹਤ ਦਾ ਤੂੰ ਕਰ ਲੈ ਖਿਆਲ ਮਿੱਤਰਾ ਕਾਰੋਬਾਰ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ ਲਈ ਜਾ ਨਫਾ ਹੈ ਚੁੱਕ ਚੁੱਕ ਅੱਡੀਆਂ ਕਿਹੜੇ ਵੇਲੇ ਦੂਜੇ ਨੂੰ ਲਵਾਵਾਂ ਗੋਡਣੀ ਮੌਕੇ ਦੀ ਤੂੰ ਕਰੀ ਜਾ ਮੈਂ ਪਾਲ ਮਿੱਤਰਾ ਨੋਟਾਂ ਵਾਲੀ ਬਣਿਆ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਨੋਟਾਂ ਵਾਲੀ ਬਣਿਆ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਕਰ ਲੈ ਖਿਆਲ ਮਿੱਤਰਾ ਆਪਣੇ ਹੀ ਆਪ ਨੂੰ ਜੋ ਕਰੇ ਪਿਆਰ ਨਾ ਉਹਨੇ ਕੰਮ ਦੂਜੇ ਦਾ ਕੀ ਹੈ ਸਵਾਰਨਾ ਅਨਮੁੱਲਾ ਦਿੱਤਾ ਇਹ ਸਰੀਰ ਰੱਬ ਨੇ
पहला काम तेरा एनु है संभालना, पहला काम तेरा एनु है संभालना, पहला काम तेरा एनु है संभालना, पाल दाए दात होर केड़ी रब तो पहला वाली रखी ना संभाल में तरह नोटा वाली बने आ मशीन फिर दें नोटा वाली बने आ मशीन फिर दें ਖਾਈ ਜਾਂਦਾ ਏ ਉੱਤੋਂ ਨੇਤਾ ਚੱਕਰਾਂ ਚ ਪਾਈ ਜਾਂਦਾ ਏ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਮਾਰੇ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀਆਂ ਤਾਂਯੋ ਹਰ ਇੱਕ ਵਾਰ ਜਾਈ ਜਾਂਦਾ ਏ ਦਵਿੰਦਰ ਜਵਾਨੀ ਨਸ਼ਾ ਖਾਈ ਜਾਂਦਾ ਏ ਉੱਤੋਂ ਨੇਤਾ ਚੱਕਰਾਂ ਚ ਪਾਈ ਜਾਂਦਾ ਏ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਮਾਰੇ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀਆਂ ਤਾਂਯੋ ਹਰ ਇੱਕ ਵਾਰ ਜਾਈ ਜਾਂਦਾ ਬਾੜੀ ਬਣਿਆ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਨੋਟਾ ਬਾੜੀ ਬਣਿਆ ਮਸ਼ੀਨ ਫਿਰਦਾ ਸੋ ਰੱਬ ਤੁਹਾਨੂੰ ਚੜ੍ਹਦੀਆਂ ਕਲਾ 'ਚ ਰੱਖੇ ਤੰਦਰੁਸਤੀਆਂ ਰੱਖੇ ਸਿਹਤਾਂ ਬਰਕਰਾਰ ਰਹਿਣ ਗੱਟੇ ਗੋਡੇ ਚੱਲਦੇ ਰਹਿਣ ਸੋ ਇਸੇ ਦੁਆ ਦੇ ਨਾਲ ਅਗਲਾ ਗੀਤ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਿੱਛੇ ਲੇਡੀਜ਼ ਨੂਹਾਂ ਵੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਸੱਸਾਂ ਵੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਕਿੱਦਾਂ ਬੇਬੇ ਠੀਕ ਹੋ ਨੂੰਹ ਚੰਗੀ ਆ ਗਈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਨੂੰਹ ਚੰਗੀ ਆਈ ਆ ਉਹ ਤਾੜੀ ਮਾਰਿਓ ਦੱਬ ਕੇ ਪੰਜ ਚਾਰ ਨੇ ਮਾਰੀ ਆ ਬਾਕੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰੀ ਇੱਕ ਤਾਂ ਉਹ ਅਮਰੀਕਾ ਵਾਲੀ ਬੇਬੇ ਨੇ ਮਾਰੀ ਆ ਬੈਠੀ ਜਿਹੜੀ ਦੇਖ ਲੈ ਤੇਰੀ ਨੂੰਹ ਤਾਂ ਸੱਚੀ ਚੰਗੀ ਆ ਚਾਹ ਬੜੀ ਸਵਾਦ ਬਣਾਉਂਦੀ ਅੱਧੇ ਕੁ ਘੰਟੇ ਤੱਕ ਦੇ ਦੀ ਮੈਨੂੰ ਦੁਬਾਰੇ ਹੈਨਾ ਹੁਣ ਉਹ ਕੁੜੀਆਂ ਤਾੜੀ ਮਾਰਿਓ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਸੱਸ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਆ ਕੁੜੀਆਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਜ਼ਿਆਦਾ ਜੱਸੀ ਕੁੜੀਆਂ ਨੇ ਭੱਟੀ ਸਾਹਿਬ ਡਰਦੀਆਂ ਨੇ ਮਾਰਤੀ ਹੋਣੀ ਹੈ ਨਾ ਵੀ ਕਲੇਸ਼ਨ ਨਾਲ ਬੈਠੀ ਆ ਫੇਰ ਕਲੇਸ਼ ਪਾਊ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਵਾਰੀ ਤਾੜੀ ਨਹੀਂ ਮਾਰੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੀ ਚੂੰਡੀਆਂ ਵੜਦੀ ਸੀ ਕਹਿੰਦੇ ਪੜ੍ਹੀ ਲਿਖੀ ਮੁਟਿਆਰ ਪਿੰਡ ਜਦੋਂ ਮੈਂ ਕਿਤੇ ਨਾ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਤਾੜੀ ਮਾਰਨ ਵਾਸਤੇ ਕਿਹਾ ਨਾ ਜੈਂਟਸ ਮਹਿਕਮਾ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਆਪਦੇ ਘਰ ਵਾਲੀ ਬਣੀ ਦੇਖਦੇ ਆ ਦੇਖਾਂ ਮੇਰੀ ਮਾਂ ਵਾਰੀ ਤਾੜੀ ਮਾਰੀ ਕਿ ਨਹੀਂ ਮਾਰੀ ਬੇਬੇ ਨੂੰ ਕਹਿਣ ਦੀ ਕਿਸੇ ਦੀ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਕਿ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੀ ਵਾਰੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਤਾੜੀ ਮਾਰੀ ਪੜ੍ਹੀ ਲਿਖੀ ਮੁਟਿਆਰ ਬਾਈ ਜੀ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਆਹੀ ਜਾਵੇ ਘਰ ਵਾਲੇ ਦਾ ਸਿਰ ਖਾ ਖਾ ਕੇ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਵਸਣ ਲਈ ਮਜਬੂਰ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹੈ ਦੋਨੋਂ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਮਹੀਨੇ ਕੁ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਕਿਤੇ ਮੁੰਡੇ ਦਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਕਿ ਭਗਵਾਨ ਨੇ ਬੇਬੇ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਹੀ ਹੈ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਕਹਿੰਦੀ ਜਦ ਮੈਂ ਜਾਵਾਂ ਪਿੰਡ ਤੇਰੇ ਬੂਹੇ ਵੱਲ ਭੱਜੀ ਆਉਂਦੀ ਹੈ ਵੀ ਤੇਰੀ ਬੇਬੇ ਲਿਬੜੀ ਤਿਬੜੀ ਜੀ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਨਾ ਲਾ ਕੁੱਟ ਕੇ ਜੱਫੀ ਪਾ ਲੈਂਦੀ ਹੈ ਸਾਰਾ ਕੁਛ ਲਪੇੜ ਦਿੰਦੀ ਹੈ ਬੋਹੇ ਦੀ ਸਮੈਲ ਚਾਰ ਚਾਰ ਦਿਨ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਕਹਿੰਦੀ ਤਾਂ ਉਹ ਮੁੰਡਾ ਬੜੀ ਸਿਆਣੀ ਗੱਲ ਕਹਿੰਦਾ ਕਿਉਂਕਿ ਮੁੰਡਾ ਬਾਈ ਜੀ ਸਿਆਣਾ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਤੇ ਕੁੜੀ ਤੇਰੇ ਵਰਗੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਤੂੰ ਭੂਰਾ ਕਮਲੀ ਆ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਪੈਰਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਲਾ ਕੇ ਕਰ ਸਤਿਕਾਰ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਕਿਸਮਤ ਦੇ ਨਾ ਮਿਲਦਾ ਕਮਲੀਏ ਪਿਆਰ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਸੋ ਮੇਰੇ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡਾ ਵੱਡਾ ਬਾਈ ਕਮਲ ਕਟਾਣੀਆ ਔਰ ਸਾਡੇ ਭੈਣ ਜੀ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਂ ਦੀ ਤਾੜੀ ਮਾਰ ਦਿਓ ਰੱਬ ਰਾਜ਼ੀ ਰੱਖੇ ਸੋ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਤੁਸੀਂ ਪਿਆਰ ਨਾਲ ਮੁਹੱਬਤ ਨਾਲ ਬੈਠੇ ਹੋ ਡੀ ਐਸ ਪੀ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿੰਨੇ ਵੀ ਦੋਸਤ ਮਿੱਤਰ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਔਰ ਸਮੂਹ ਪ੍ਰਬੰਧਕ ਟੀਮੀ ਦਾ ਬਾਬਾ ਬਾਲਕਨਾਥ ਟੀਮ ਦਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹੋਏ ਗੀਤ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਸਤਿਕਾਰ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ ਆਜਾ ਮੈਂ ਜਾਵਾਂ
लाके हाथ पैरां नू लाके नहीं कर सतकार बजुर्गां दा किस्मत दे नाल मिलदा कमलिए प्यार बजुर्गां दा कर्मां दे नाल मिलदा कमलिए प्यार बजुर्गां दा सस जीन पाउन नहीं दिंदी सूट पंजाबी पाउंदी है मैं क्या इतने साडी बेबे सही है क्योंकि सियाने की कहावत है भाई जी जिदा का देश उदा का भेस होना चाहिए कुड़ी जिहड़ी जीन पा के पिंड च निकलदी है नाले तां कुत्ते मगर पैंदे ने नाले न्याणे रौला पाउंदे ने आ गई पता नहीं की बुला अजकल दीआं कुड़ियां खांदियां पीदियां कुछ है नहीं डैडिंग ते जोर है जीन पाई चंगी नहीं लगनी इसे करके कहना है नहीं की होया तू कुड़ी शहर की एवें ना फड़मार कुड़े ओ तू की जाने बेसमझे साडा पेड़ सभ्याचार नहीं एक बारी तां बह के आ सिर ते दुपट्टा लै के दुपट्टा कि बेबे सिर ते आउंदा कदे इधरों सूई लाई हुंदी है कदे इधरों लाई हुंदी है कदे गलती ना सिर ना ढकिया जावे उधरों मां दीआं धीआं वालां दे स्टाइल कदे चारा इत्थों चक ले कदे छोटे करा ले कदे वड्डे करा ले कदे भूरे करा ले कदे काले करा ले कदे नीले करा ले कदे पीले करा ले कदे खट्टे करा ले इको पिछे रबड़ जी चढ़ा के अज तां स्टाइल चेंज करता जिहड़ी पिछे पूछ जी हिलदी हुंदी है उहनूं की कहिंदे आ हां जी पोनी पोनी कहिंदे आ जी वागुरू वागुरू कदे हेयर रिमोंडिंग करा ली कदे स्ट्रेटनर करा लिया कदे कोई शैंपू ला लिया कदे कुत्ता पुठे बालों नाल इन्नी अग सवा लाउंदियां इन्नी अग सवा लाउंदियां बालों ते मैं कहां बालों नाल जिन्ने पंगे लाऊंगी उदों ही पता लगना जदों पोनी झड़गी ते कल्ली कोनी रह जाणी जदों सिर ते बाल ही ना रहे फिर कर ली जलेबी जूड़ा कित्थों करेंगे नी तेरी झड़की जदों ये पोनी फिर सारे कहणगे कोनी नी कित्थों सटैल बनावे गंजा दा सर लैके किदा पागल जावे किस्मत दे नाल मिलदा कमलिए प्यार बुजुर्गां दा कर्मां दे नाल मिलदा नी कुटदे प्यार बुजुर्गां दा गोहा सटवाउंदी है इत्थों पता लगता है कम टुट डरदियां पाइदियां शहर नूं हैना उत्थे मियां बीबी दोनों हुंदे ना कोई रोकण वाला ते ना कोई टोकण वाला जदों मियां बीबी दोनों होण फिर मेरे वर्गा महातड़ भांडा टीना नाल मजा लैंदा कहिंदा कोई गल नहीं भगवान ने तूं बच्चे चुप करा ला मैं भांडे मांज लैना रल मिल के डंगा ला लैणा पिंड च नहीं पिंड च बंदा कदे घर वाली ना दुखदे सुखदे हथ वटावे आ नाल दे मेहणे मार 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 दिंदे आ भाई बौटी दे लड़ ला गया हुण कित्थे निकलदा बाकी रह गई कम दी गल ओ मेरी मां ने बड़ा काम किया कहिंदी मेरी नूं इन्ना काम करे तां सुआद आउंदा सियाणा दी कहावत है नी करदा करदी काम कदे कोई नहीं कहूंदी गोली ओ जांदी है जमा पार पुरी दी कलम फकर दी गोली बस हांजी हांजी कह के आ सिर ते दुपट्टा लै के नी काल जा थोड़ा जिहा होर अग्गे थोड़ा जिहा होर अग्गे पुठा लै लिया कुटरे ਸਿੱਧਾ ਬੇਬੇ ਦੁਪੱਟਾ ਏਦਾਂ ਥੋੜ੍ਹੀ ਲੈਂਦੀ ਏਦਾਂ ਲੈਂਦੀ ਏਦਾਂ ਉਹ ਦੇਖ ਮੰਮੀ ਮਾਤਾ ਨਹੀਂ ਲੈਤਾ ਸਾਹਮਣੇ
ਇਦਾਂ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਫਿਰਗੀਆਂ ਨੇ ਘੁੰਡ ਕੱਟੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਪੁਰਾਣੇ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ, ਹਨਾ ਬਾਈ? ਸਿਰ 'ਤੇ ਪਾਣੀ ਵਾਲਾ ਘੜਾ ਜਾਂ ਕਿਤੇ ਬੱਠਲ ਰੱਖਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਲਵਾਂਡਾ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ? ਮੈਂ ਆਪਣੇ ਉੱਧਰ ਦੁਆ ਮਾਲਵੇ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ, ਮਾਨਸਾ ਵਾਲੀ ਸਾਈਡ ਦੀ। ਬੇਬੇ ਵਰਗੀਆਂ ਚੱਕੀਆਂ ਨੇ ਉਹਦੇ ਐਡੇ ਐਡੇ ਘੁੰਡ ਕੱਢੇ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਉੱਤੇ ਪਾਣੀ ਵਾਲਾ ਘੜਾ ਚੱਕਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਇੱਦਾਂ ਫਿਰ ਮੂਹਰੋਂ ਤਾਇਆ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਨਾਲ ਦੀ ਆਂਟੀ ਨਾ ਘੁਮਾਉਂਦੀਆਂ ਸੀ, ਲੱਕੜ ਤੇਰਾ ਤਾਇਆ ਆ ਗਿਆ। ਤਾਇਆ ਵਰਗਿਆਂ ਨੂੰ ਗੱਲੀ ਚੀਚੀ ਦੀ ਦਿੰਦੀ ਸੀ, ਬਸ ਵਿਚਾਰੇ ਖੁਸ਼ ਹੋਈ ਜਾਂਦੇ ਸੀ, ਛੜੇ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਕੀ ਕਰਨਾ ਨੀ ਕਰਦਾ ਕਰਦੀ ਕੰਮ, ਕਦੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਹੂੰਦੀ ਗੋਲੀ, ਉਹ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਮਾ ਪਾਰ ਪੂਰੀ ਦੀ ਬਸ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਕਹਿ ਕੇ, ਆ ਸਿਰ ਤੇ ਦੁਪੱਟਾ ਲੈ ਕੇ ਨੀ ਕਾਲ ਜਾ ਠਾਰ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ, ਓਏ ਕਿਸਮਤ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲਦਾ ਕਮਲੀਏ, ਕਰਮਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲਦਾ ਕਮਲੀਏ ਪਿਆਰ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ। ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਆਸ ਮੈਂ ਨੋਕ ਝੋਕ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਪੰਗਾ ਹਮੇਸ਼ਾ ਜੈਂਟਸ ਨੂੰ ਪੈਂਦਾ। ਬੰਦਾ ਵਿਚਾਰਾ ਨਾ ਘਰ ਵਾਲੀ ਦੇ ਪੱਖ 'ਚ ਬੋਲਣ ਜੋਗਾ, ਨਾ ਬੇਬੇ ਦੇ ਪੱਖ 'ਚ ਬੋਲਣ ਜੋਗਾ। ਜੇ ਕਿਤੇ ਮਾਂ ਦੀ ਹਾਂ 'ਚ ਹਾਂ ਮਿਲਾਉਂਦਾ ਤਾਂ ਘਰ ਵਾਲੀ ਕਹਿੰਦੀ ਆ ਵੇ ਹੋਇਆ ਫਿਰੇ ਮਾਂ ਬਲਦਾ, ਕਦੇ ਸੁਣਦਾ ਨਹੀਂ ਬਹਿ ਕੇ ਗੱਲ ਮੇਰੀ। ਅਤੇ ਜੇਕਰ ਕਦੇ ਦੁੱਖਦੇ ਸੁੱਖਦੇ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਮਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਮੰਮੀ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ ਜਾ, ਹੋਏ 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 ਹੋਏ, ਫਿਰ ਬੇਬੇ ਪੈਂਦੀ ਚਾਰੇ ਚੱਕ ਕੇ, ਹੁਣ ਇਹ ਮਾਂ ਆ ਗਈ ਪੁੱਤ ਮੇਰੀ ਕੀ ਲੋੜਾ ਭੁਲਕਿਆ ਪੋਤਰੇ ਤੋਂ, ਅਤੇ ਹੁਣ ਲੱਗਦਾ ਪਹਿਲਾ ਮੁੰਡਾ ਮੇਰਾ ਸੀ ਹੁਣ ਹੱਕ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਨਿੱਕੀ ਨਿੱਕੀ ਨੋਕ ਝੋਕ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਿੰਦਗੀ ਲੰਘਦੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚਾਰ ਭਾਂਡੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਆਪਸ ਮੇਂ ਖੜਕਦੇ ਵੀ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਪਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਕੰਧ ਤੋਂ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਜਾਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਬੋਲੀਆਂ ਕਰੀਆਂ ਫਿਰ ਇੱਕੋ ਜੀ, ਆਹੀ ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਹੈ। ਸੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨੂੰਹਾਂ ਸੱਸਾਂ ਦਾ ਇਤਫਾਕ ਹੈ ਉਹਨਾਂ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਰਕਤਾਂ ਨੇ, ਰੱਬ ਬਣਾ ਹੀ ਰੱਖੇ। ਖਾਸ ਕਰਕੇ ਦੇਵੀਓ ਖਿਆਲ ਰੱਖਿਆ ਕਰੋ, ਖੁਸ਼ ਰਿਹਾ ਕਰੋ, ਜਿਹੜੇ ਘਰ 'ਚ ਤੁਹਾਡੀ 'ਚ ਕਿਰਪਾ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਆ। ਬੰਦਾ ਥੱਕਿਆ ਟੁੱਟਿਆ ਘਰੇ ਆਉਂਦਾ, ਹੱਸ ਕੇ ਸੁਰਕੀ ਪਾਊਡਰ ਲਾ ਕੇ ਤਿਆਰ ਤੁਰ ਹੋ ਕੇ ਮੇਕਅਪ ਮੂਕਅਪ ਕਰਕੇ ਪਾਣੀ ਦਾ ਗਲਾਸ ਫੜਾਇਆ ਕਰੋ, ਆ ਗਏ ਜੀ ਘਰੇ। ਮਜ਼ਾਲ ਕਾ ਬੰਦਾ ਲੜ ਜਾਏ ਜਾਂ ਦਾਰੂ ਪੀਜੇ ਜਾਂ ਕਿਤੇ ਹੋਰ ਚੱਲ ਜਾਏ। ਉੱਧਰੋਂ ਬੰਦਾ ਕੰਮ ਦੀ ਸਟ੍ਰੈਸ 'ਚ ਘਰੇ ਆਉਂਦਾ, ਉੱਧਰੋਂ ਮੂਹਰੋਂ ਡੰਗ ਤੁਸੀਂ ਚੱਕੀ ਖੜੀ ਹੁੰਦੀ ਹੋ, ਤੇਰੀ ਮਾਂ ਨੇ ਐਂ ਕੀਤਾ, ਤੇਰੀ ਭੈਣ ਨੇ, ਮਾਵਾਂ ਭੈਣੇ ਨਹੀਂ ਲੋਟਾਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਚਿੜੀ ਵਿਚਾਰੀ ਕੀ ਕਰੇ, ਠੰਡਾ ਪਾਣੀ ਪੀ। ਮਾੜੀ ਸੋਚ ਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਠੱਗ ਦੱਸੇ, ਪਰ ਫਕਰਾਂ ਨੂੰ ਹਰ ਬੰਦੇ ਵਿੱਚ ਰੱਬ। ਲਿਆਓ ਸ਼ੇਰ ਭਾਜੀ, ਦਵਿੰਦਰ ਪੱਟੀ ਬਾਈ ਬਿੱਟੂ ਦਾ ਬ੍ਰਦਰ। ਬਾਈ ਜੀ, ਬਾਈ ਜੀ ਦਾ ਕੀ ਨਾਮ ਸੀ ਸਾਹਮਣੇ ਅੰਕ ਬੱਟੀ? ਤਰਲੋਚਨ ਸਿੰਘ ਜੀ। ਸੋ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਦਿਆ ਕਰੋ ਨਾ, ਸਾਡੇ ਵਾਲਾ ਤਾਂ ਇੰਨਾ ਸਿਆਣਾ ਹੈਗਾ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਚੱਲ ਸਿਆਣੇ ਹੋ। ਸੋ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਅੰਕਲ ਜੀ। ਸੋ ਤਰਲੋਚਨ ਸਿੰਘ ਜੀ ਐਕਸ ਐਮ ਐਲ ਏ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਬਿਰਾਜਮਾਨ ਨੇ, ਜੀ ਆਇਆਂ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸੱਜਣ ਮਿੱਤਰ ਆਏ ਨੇ। ਉਹ ਮਾੜੀ ਸੋਚ ਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਠੱਗ ਦੱਸੇ, ਸੋ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਵੱਲੋਂ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਆਇਆ ਤੁਹਾਡੇ ਲਈ। ਗੀਤ ਇਹ ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਾਂ ਬਾਦੀ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਾਂ ਸੁਵਾਦੀ, ਕਿਸੇ ਵਾਸਤੇ ਉਹੀ ਬੰਦਾ ਚੰਗਾ ਅਤੇ ਕਿਸੇ ਵਾਸਤੇ ਬੰਦਾ ਉਹੀ ਮਾੜਾ। ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਦੇਖਣ ਦਾ ਨਜ਼ਰੀਆ, ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਅੱਖ ਦਾ ਤਰੀਕਾ ਹੈ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗਦਾ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ, ਤੁਹਾਡੀ ਸੋਚ 'ਤੇ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ। ਸੋ ਤੁਹਾਡੀ ਸੋਚ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ? ਕਿ ਮਾੜੀ ਸੋਚ ਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਠੱਗ ਦੱਸੇ,
पर फकरा नू हर बंदे दे विच रब दिसे ओ जैसी अख नाल वेखो वैसा बंदा दिसदा ए जे दिल दा शीशा साफ सारा जग चंगा दिसदा ए जे इथों बंदा साफ सारा जग चंगा दिसदा ए राहे राहे जांदे होवन पावे पैण ते पाही होए वेखण वाले कह दिंदे रब जोड़ी गुरु बनाई राहे राहे जांदे होवन पावे पैण ते पाही होए वेखण वाले कह दिंदे रब जोड़ी खूब बनाई ओ गंदी अख नूं पुल जमाना गंदा दिसदा ए जे दिल दा शीशा साफ सारा जग चंगा दिसदा ए जे दिल दा शीशा साफ सारा जग चंगा दिसदा ए दिल दा शीशा साफ सारा जग चंगा दिसदा ए मस्त फकीरां अगे पावे कुछ रख दे पावे कुछ ले दे लोभी अख ता देखण सारी चक्करां दे विच पै जे मस्त फकीरां अगे पावे कुछ रख दे पावे कुछ ले दे ओए लोभी अख ता देखण सारी चक्करां दे विच पै जे ओ वेख चढ़ावा चढ़दा गोरख धंदा दिसदा ए जे दिल दा शीशा साफ सारा जग लीबल करने बल्ला बड़िया बड़िया करदा है पहला अपने शीशे उतो आप ता चाड़ ले करदा तू बेलीबल करने गल्ला बड़िया बड़िया करदा ओए पहला अपने शीशे उतो आप ता चाड़ ले करदा ओ परते फुलण वाला एक दिन नंगा दिसदा है जे दिल दा शीशा साफ सारा जग चंगा दिसदा है जे दिल दा शीशा साफ सारा जग ताड़ियां मार दिया करो चंगा लगे तो सो त्रिलोचन सिंह जी हाजरी लवा के गए हैं जी आयां नूं बहुत बहुत शुक्रिया सतवार सतवीर सिंह जी पल्ली चिक्की जरनैल सिंह जी और दविंदर बाई वालों बहुत सारा माण आया महंत बुधगिरी जी सामने सरबजमने सरपंच पंचायत मैंबर गद्दी नशीन सो सारे का बहुत बहुत धन्यवाद करते हुए अगला गीत ओ वेच के नशानी जारों मैल पाई दे माड़े है नतीजे पाप दी कमाई दे ओ आउण वाला कल बर्बाद ना करो ए दसक ना पावो चिट्टे वाली मोरी दा हक दी कमाई खुश रखे जिंदगी मार दिंदा पैसा जारो ठगी ठोरी दुआ करिए साढ़े पंजाब वास्ते
सुख शांति बनी रहे, प्यार मुहब्बत बनया रहे, भाईचारा बनया रहे। मेलियां का मकसद यही सी कि आपस में इकट्ठे होना, रल मिल के प्यार मुहब्बत बंडना। सो नशे पत्तिया तो न्याणे दूर रहन। सो अज के हालात के जोड़े चल रहे ने, दुआ करते हैं कि परमात्मा समत बख्शे। जिथे कि माड़ी मोटी गलबात होंगी है, कोशिश करिए उन्होंने दबिया करिए, बधाया ना करिए। सो भाईचारा प्यार मुहब्बत बधाइए और सुख शांति बनी रहे। इस बाद दुआ के नाल गीत सुन वाली गल है, कली कली की कहना है आ जाए। निशानी चारो मैल पाई दे, माड़े है नतीजे पाप की कमाई दे। ओ बेच के निशानी चारो मैल पाई दे, माड़े है नतीजे पाप की कमाई दे।
ਸੰਧੂ ਵਾਲੇ ਦੇ ਕਰਾਉਣੀ ਚਰਚਾ ਹੁਸ਼ ਹੋ ਕੇ ਮਿੱਤਰਾਂ ਨਾ ਕਰੀ ਖਰਚਾ ਹੋ ਮੈਂ ਦੁੱਲੂ ਵਾਲੇ ਦੇ ਕਰਾਉਣੀ ਚਰਚਾ ਹੁਸ਼ ਹੋ ਕੇ ਮਿੱਤਰਾਂ ਨਾ ਕਰੀ ਖਰਚਾ कमाई कुछ रखे जिंदगी मार दिंदा पैसा जारो हक दी कमाई कुछ रखे जिंदगी मार दिंदा पैसा जारो मार दिंदा पैसा जारो मार दिंदा पैसा जारो ठगी चोरी दा मार दिंदा पैसा जारो ठगी चोरी दा सो आज लोड़ा है इन्हां गल्लां नूं समझण दी इक आ मां दे पुत जिहड़े यूट्यूब ते चैनल बनाए हुए ने अजकल सोशल मीडिया से हरेक बंदा किंग बनया बैठा खबर कोई होर होंदी है लाउंदे कुछ होर होंदी है ऐदे हुंदा क्योंकि व्यू बनाने हुंदे विच्चों निकलता कुछ नहीं बंदा देख देख के भटकता रहिंदा सारा दिन दुनिया अगे बाबा जी बड़ा टाइम हुंदा सी खुला टाइम हुंदा सी आराम नाल बड़ा रिलैक्स रहिंदा सी बंदा अजकल बंदा सारा दिन फोन ते लड़ाई है फोन ते पढ़ाई है उहदे च उलझा रहिंदा बंदा देखता रहता मन च जो हाव भाव ने वो इतने बसे रहे इतने बसे रहेंगे ने फिर कितना कितना निकलने होंगे ने भटकने होंगे जो स्क्रीन दरण होंगे ने दिन रात बारह एक बजे तक फोन चलता हरेक का देखता ए हो गया हो गया हो गया हो गया लग्या होया सो अज रल मिल के जिनी क गल होंगी खास करके मीडिया वाले मैं कहना हूं कि जिनी क गल हों पूरा घटा के दस्या करो वधा के ना दस्या करो क्योंकि गुस्से के कई बार गल्ला बातें होंगे घर परिवार लड़ाइया झगड़े होंगे ने ਆਪਾਂ ਪਰਦਾ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਸਿਆਣੇ ਬਾਈ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ 'ਤੇ ਪਰ ਆਪਾਂ ਚੱਕ ਚੱਕ ਕੇ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਉਹਦਾ ਅਸਰ ਬਹੁਤ ਗਲਤ ਨਿਕਲਦਾ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਨਹੀਂ ਤਾਂ ਕੱਲ੍ਹ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਜੋ ਬੀਜੋਗੇ ਵੱਢਣਾ ਤਾਂ ਪੈਣਾ ਹੀ ਆ ਹਰੇਕ ਦੇ ਘਰਾਂ ਨੂੰ ਅੱਗ ਤਾਂ ਲੱਗਣੀ ਲੱਗਣੀ ਹੈ ਸੋ ਅੱਜ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਦੇ ਨਾਲ ਚੰਗੇ ਮਾਹੌਲ ਨੂੰ ਸਿਰਜੀਏ ਨਸ਼ੇ ਪੱਤੇ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹੀਏ ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਕਿਰਸਾਨੀ ਦੇ ਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਦੁਆ ਕਰਦੀ ਹੋਈ ਦੱਬ ਕੇ ਤਾੜੀ ਮਾਰੋ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਹਾਲਾਤ 'ਚੋਂ ਪੰਜਾਬ ਦੀ ਕਿਰਸਾਨੀ ਲੰਘਦੀ ਪਈ ਹੈ ਜਿੱਦਾਂ ਦੇ ਕੰਮ ਹੁੰਦੇ ਜਾਂਦੇ ਉੱਦਾਂ ਦੀ ਕੁਦਰਤ ਹੁੰਦੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਆਏ ਸਾਲ ਜਦੋਂ ਪੱਕ ਜਾਂਦੀ ਹੈ ਉਦੋਂ ਹੀ ਪੈਂਦਾ ਪਹਿਲਾਂ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ ਕੋਈ ਫਿਰ ਵੀ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਸਮਝਦੇ ਸੋ ਰੁੱਖ ਲਾਈਏ ਧੀਆਂ ਧਿਆਣੀਆਂ ਦਾ ਸਤਿਕਾਰ ਕਰੀਏ ਪਿਆਰ ਕਰੀਏ ਮੁਹੱਬਤ ਕਰੀਏ ਸੋ ਸਾਂਝੇ ਕੰਮਾਂ ਨੂੰ ਸਾਂਝੇ ਧਰਮਾਂ ਨੂੰ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਕਿਉਂਕਿ ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਨੇ ਬੜੀ ਵੱਡੀ ਬਾਣੀ ਜਿਹੜੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਬਾਬਾ ਜੀ ਨੂੰ ਮੰਨਦੇ ਹਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਧਰਮਾਂ ਦਾ ਸਤਿਕਾਰ ਬਰਾਬਰ ਦਾ ਇਸੇ ਕਰਕੇ ਪਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਸਮਝਣ ਦੀ ਗੱਲ ਸੀ ਹਰਿਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਚਾਰ ਦਰਵਾਜ਼ੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਰੱਖੇ ਗਏ ਸੀ ਕਿ ਸਭ ਆਓ ਪਰ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਕਹਿੰਦਾ ਸਾਡੇ ਵਾਲਾ ਵੱਡਾ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਸਾਡੇ ਵਾਲਾ ਵੱਡਾ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਸਾਡੇ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਚੁੜ ਜੇ ਪਏ ਅਤੇ ਵੋਟਾਂ ਵਾਲੇ ਫਾਇਦਾ ਚੱਕਦੇ ਪਏ ਨੇ ਸੋ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਕੇ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਭਾਈਚਾਰਾ ਵੰਡੀਏ ਇਸੇ ਦੁਆ ਦੇ ਨਾਲ ਸੋ ਅਗਲਾ ਗੀਤ ਮਾਰ ਸੁਣਿਆ ਕਹਿੰਦੀ ਰੇਡਰ ਸੁੱਕਾ ਜਾਵੇ ਨਾ ਪੁੱਤ ਬਗਾਨਾ ਬੈਲ ਲੈ ਜਾਂਦਾ ਖਿੱਚ ਕੇ ਪਾਲੇ 'ਤੇ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਦਾ ਦੌਰ ਹੋਵੇ ਕਦੇ ਸਾਹਮਣੇ ਵਾਲੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕਮਜ਼ੋਰ ਨਹੀਂ ਸਮਝਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੜਾ ਬੰਦਾ ਕਦੋਂ ਕਿੱਥੇ ਬਾਜੀ ਮਾਰੇ ਹੱਟ ਕਬੱਡੀ ਕਬੱਡੀ ਨੀ ਜੋ ਦੇ ਪੁੱਤ ਮਾਵਾਂ ਦੇ ਲਾਡਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪਾਲੇ ਆ ਮਾਪਿਆਂ ਦੇ ਚਾਵਾਂ ਦੇ ਉਹ ਖੇਡਣ ਦੇ ਕਬੱਡੀ ਉਹ ਲਾਡਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪਾਲੇ ਹੈ ਉਹ ਬੱਜਰ ਵਰਗੀਆਂ ਦੇਹਾਂ ਦੇ ਸਰੀਰ ਸੰਭਾਲੇ ਤੇ ਪਗਾਨਾ ਲੈ ਜਾਂਦਾ ਏ ਖਿੱਕੇ ਪਾਲੇ ਤੇ
ਵੀ ਚੰਡਿਆ ਲੱਗਦਾ ਪੱਟੂ ਕੋਚ ਸਿਆਣੇ ਦਾ ਟੌਲਾ ਹੱਥ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਮਾਂ ਦੇ ਮੱਖਣੀ ਖਾਣੇ ਦਾ ਚੰਡਿਆ ਲੱਗਦਾ ਪੱਟੂ ਟੌਲਾ ਹੱਥ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਮਾਂ ਦੇ ਇੱਥੇ ਗੱਲ ਨੀ ਲਾਗੂ ਇੱਥੇ ਗੱਲ ਨੀ ਲਾਗੂ ਹੁੰਦੀ ਗੋਰੇ ਕਾਲੇ ਤੇ ਨੀ ਪੁੱਤ ਬਗਾਨਾ ਉਹ ਪੁੱਤ ਬਗਾਨਾ ਲੈ ਜਾਂਦਾ ਏ ਉਹ ਪੁੱਤ ਬਗਾਨਾ ਲੈ ਜਾਂਦਾ ਏ ਖਿੱਚ ਕੇ ਪਾਲੇ ਤੇ ਕਰਮਜੀਤ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਦੂਰ ਕੁੜੇ ਸਾਨੂੰ ਖੇਡ ਕਬੱਡੀ ਦਾ ਹੀ ਬੜਾ ਸਰੂਰ ਕੁੜੇ ਨਸ਼ੇ ਪਤੇ ਤੋਂ ਕਰਮਜੀਤ ਤਾਂ ਉਹ ਸਾਨੂੰ ਖੇਡ ਕਬੱਡੀ ਦਾ ਹੀ ਆਏ ਫਕਰਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਆਏ ਬਾਬੇ ਦੀ ਕਿਰਪਾ ਏ ਪਿੰਡ ਭਗਤੇ ਵਾਲੇ ਤੇ ਨੀ ਪੁੱਤ ਬਗਾਨਾ ਇਹ ਮੁੰਡੇ ਦਾ ਗਾਣਾ ਆਇਆ ਨਵਾਂ ਮਨਜੀਤ ਉਬੀ ਸੋ ਸ਼ੇਰ ਉਹਦਾ ਟਾਈਟਲ ਆ ਵੀ ਸ਼ੇਰ ਆ ਗਿਆ ਜੀਤ ਮਨਜੀਤ ਦੇ ਨਾਂ ਤੋਂ ਵੈਸੇ ਨਵਾਂ ਨਾਂ ਚੇਂਜ ਕਰਤਾ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਸੋ ਜੀਤ ਮਨਜੀਤ ਦਾ ਨਵਾਂ ਗਾਣਾ ਆਇਆ ਬਿੱਟੂ ਭਾਈ ਲਿਖਿਓ ਜ਼ਰੂਰ ਠੀਕ ਹੈ ਸ਼ੇਰ ਟਾਈਟਲ ਆ ਉਹਦਾ ਅਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸ਼ੇਰ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਹੀਏ ਵੀ ਅੱਜ ਸ਼ੇਰ ਆਇਆ ਸਾਡਾ ਸੋ ਬਿੱਟੂ ਭਾਈ ਜਦੋਂ ਅਖਬਾਰਾਂ ਵਾਲਾ ਕੰਮ ਹੁੰਦਾ ਸੀ ਵਧੀਆ ਹੁੰਦਾ ਸੀ ਨਾ ਇਹ ਖਬਰ ਲੱਗਦੀ ਮੁੱਲ ਹੁੰਦਾ ਸੀ ਉਹਦਾ ਯਾਰ ਸਵਾਦ ਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਪੜ੍ਹ ਕੇ ਵੀ ਸਾਡੀ ਅਖਬਾਰ 'ਚ ਫੋਟੋ ਲੱਗਦੀ ਚਾਹ ਚੜਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ ਮਾਂ ਦੇ ਪੁੱਤ ਗਲੇਲਾਂ 'ਚ ਕੀ ਫਿਰਦੇ ਨੇ ਥਾੜ ਥਾੜ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੋਂ ਆਇਆ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕ ਮੀਡੀਆ ਮੈਂ ਯੂਟਿਊਬ 'ਚ ਕਦੇ ਮੇਰੇ ਹੱਥ ਪਾਵਰ ਜੀ ਹੋਵੇ ਨਾ ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਮੈਂ ਚਾਹੁੰ ਨਹੀਂ ਦਬਾਬੇ ਵਾਲੇ ਅੰਦਰ ਮੈਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਕੱਟ ਦਿੰਦਾ ਚੰਗਾ ਮੈਂ ਇਹੀ ਚਾਹੁੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਸਾਰਾ ਲਾਈਵ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਹੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਅਗਲਾ ਤਾਂ ਦੁਬਾਰੇ ਆਉਂਦਾ ਅਗਲਾ ਕਹਿੰਦਾ ਆਹ ਤਾਂ ਦੇਖਿਆ ਹੋਇਆ ਦੁਬਾਰੇ ਦੇਖਾਂਗੇ ਪਹਿਲਾਂ ਖੜਾ ਲੱਭਦਾ ਸੀ ਐਂ ਸਪੀਕਰ ਟੰਗੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੰਨਾ ਲੱਭਦਾ ਖੜਾਕਾਰ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮਨੋਰੰਜਨ ਇੰਨਾ ਵੱਧ ਗਿਆ ਇੰਨਾ ਵੱਧ ਗਿਆ ਇੰਨਾ ਵੱਧ ਗਿਆ ਕਿ ਮਨੋਰੰਜਨ 'ਚ ਹੀ ਬੜਿਆ ਪਿਆ ਬੰਦਾ ਸਾਰਾ ਦਿਨ ਰਾਤ ਤੜਕੇ ਵਾਸ਼ਰੂਮ 'ਚ ਮਨੋਰੰਜਨ ਫੋਨ ਨਾਲ ਲੈ ਜਾਂਦਾ ਜਿੱਥੇ ਜਾਂਦਾ ਬੰਦਾ ਨਾਲ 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 ਲਓ ਸ਼ੇਰ ਜੀ ਬੋਲੋ ਹਾਂਜੀ ਮੈਂ ਚਾਹ ਪੀ ਲਾਂਗਾ ਸੋ ਸਾਡਾ ਅਮਨਵੀਰ ਸਾਹਮਣੇ ਦੀਪ ਬੈਠਾ ਹੈ ਦੀਪ ਕਿੱਦਾਂ ਯੂ ਐੱਸ ਏ ਵਾਲੀ ਫੈਮਿਲੀ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਪਿਆਰ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਆਇਆ ਬਾਬਿਆਂ ਵੱਲੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਹੈ ਸੋ ਚਾਹ ਦੀ ਘੁੱਟ ਭਰ ਲਾਂ ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਕਰਾਓ ਹਾਂਜੀ ਆਓ ਜੀ ਕਰਾਓ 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 ਸੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸੋ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪਿਆਰ ਨਾਲ ਬੈਠੇ ਰਹਿਣਾ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮੈਂ ਕਿ ਮੇਰੇ ਕੋਲ ਦੋ ਨੇ ਸੋ ਦੋ ਕੁ ਮਿੰਟ ਇੱਧਰੋਂ ਸਾਡੇ ਸ਼ੇਰ ਭਾਅ ਜੀ ਲਾਉਣਗੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਦੁਬਾਰੇ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਸੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਧੰਨਵਾਦ ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਵੀਰਾਂ ਨੇ ਸਨਮਾਨ ਬਖਸ਼ਿਆ ਸਰਦਾਰ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਜੇਈ ਬਿਜਲੀ ਬੋਰਡ ਸਪੈਸ਼ਲ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਔਰ ਸਰਦਾਰ ਸਤਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਔਰ ਬਾਬਾ ਜੀ ਮਹੰਤ ਬੁੱਧਗਿਰੀ ਜੀ ਗੱਦੀ ਨਸ਼ੀਨ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਔਰ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਸਰਦਾਰ ਜਰਨੈਲ ਸਿੰਘ ਜੀ ਵੱਲੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਮਿਹਰਬਾਨੀ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਔਰ ਧੰਨਵਾਦ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫਿਰ ਤੋਂ ਕਿਉਂਕਿ ਆਪਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਦੇ ਨਾਲ ਮੇਲਾ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ ਮਹੰਤ ਸੁਮੇਰਗਿਰੀ ਜੀ ਔਰ ਗੱਦੀ ਨਸ਼ੀਨ ਬਾਬਾ ਬੁੱਧਗਿਰੀ ਜੀ ਬਾਬਾ ਬਗੀਚਾ ਸਿੰਘ ਜੀ ਚਸ਼ਮਾ ਦਰਬਾਰ ਤੋਂ ਸਪੈਸ਼ਲ ਪਹੁੰਚੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਕੀਤਾ ਜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਔਰ ਸਾਡੇ ਬਲਵਿੰਦਰ ਭਾਅ ਜੀ ਸਵੇਰ ਤੋਂ
ड्यूटी निभा रहे ने स्टेज सकत्तर दी और हर मेले च बड़ी जिम्मेवारी निभाते हैं। मेहरबानी शुक्रिया। एक ताड़ी इन्हां दे नाते मार दिओ और इन्हां दा जिदा शड्यूल बनिया होया है सन्मान की रस्म होनी है। उस तो बाद उस तरह दीप ढिल्लों जी जैसमीन जसी जी होर गीतां दे नाल तुहाडियां फरमाइशां दे नाल हाजिर होणगे। तो सन्मान जिदा भी तुहाडी लिस्ट भाजी दिओ मैनू। हैलो हैलो सो बाबा जी जदों आई हुई साध संगत दा धन्यवाद करते हैं जी। जिन्नी भी दूरों संगत साढ़े को पहुंची आ जी आया वेलकम सब दा जो इस सभ्याचार मेले ते साढ़े कोल पहुंचे ने। बत्तीवां समेत यादगारी सभ्याचारक छिह मेला जिहड़े बाबा जी महंत बुद्धगिरी जी अपने गुरु जी की याद नूं ताजा करते हुए ये सभ्याचारक छिह मेला जिहड़ा मनाउंदे आ। बाबा जी समेतगिरी जी खान खाना वाले जिहड़े बाबा जी के गुरु जी से उन्हां दी याद नूं ताजा करते हुए ये सभ्याचारक छिह मेला महंत बुद्धगिरी जी गद्दी नशीन जिहड़े मालगैला वो मना रहे ने। सो संगतां नूं बहुत बहुत पहले दियां बधाइयां। इस मंच से जे साढ़े कोल जिहड़ियां वर्ल्ड फेमस आवाज़ां आईयां दीप ढिल्लों म्यूजिकल ग्रुप मैडम जैसमीन जसी जी उस म्यूजिकल ग्रुप का भी मैं तहे दिलों धन्यवाद करदा। सो मैं बाबा जी नूं बेनती करदा कि वह मंच से आउण। ते एक बाबा जी ने पोस्टर दे विच अनाउंस किया सी कि लक्की वीडियो फिल्म मेकर चिक्का लदाणा दुआबा टीवी जे वह सेवा कर रहे ने। सो बाबा जी वालों एक सोने की मुंदरी दे नाल उन्हां नूं सन्मान करना। एक बार जोरदार ताड़ियां लक्की स्टूडियो वाले भाजी नूं मैं बेनती करदा कि वह भी मंच से आउण। बाबा जी वालों सोने की मुंदरी दे नाल उन्हां दा सन्मान करना। 32 साल हो गए इन्हां नूं साडे नाल जुड़िया नूं ये 32वां समेत यादगारी सभ्याचारक छिह मेला। सो मैं फकीरां नूं बेनती करदा बाबा जी नूं कि वह मंच से आउण। उन्हां दे नाल बाबा जी भौरे तों इंद्रदेव जी ते नाल सुषमे वाली सरकार नाल उन्हां दे नाल मेरे वड्डे भाजी सरदार अवतार सिंह जी DSP साहब वो सामने बैठे ने। मैं उन्हां नूं बेनती करदा वी उह भी मंच से आउण ते बाबा जी सन्मान करन उन्हां दा जिन्हां दा बाबा जी ने वह पोस्टर दे विच दित्ता सीगा सोने की मुंदरी नाल इन्हां दा लक्की भाजी का सन्मान जिहड़ा बाबा जी वल्लों आउणा। सो बेनती करदा कि वह मंच से आउण ते एक धर जोरदार ताड़ियां दे नाल लक्की भाजी का जिहड़ा सन्मान करना आपां सोने की मुंदरी दे नाल नाल DSP सरदार अवतार सिंह जी इन्हां दा बहुत वड्डा सहयोग हुंदा। मैं धन्नवाद करदा इन्हां दा वी साडे सरदार अवतार सिंह जी DSP साहब। सो मैं बेनती करदा भाजी होणां नूं पंचायत मैंबर साडे जिन्ने हैगे उह नाल आ जाण। साडे भगत राम जी पंच साहब बैठे ने साडे पाठक साहब बैठे ने ते नाल साडे कुलवंत भाजी जई साहब बैठे ने पट्टी साहब उन्हां लई जोरदार ताड़ियां। एक बार सारे कलाकार बड़ी कलम विच इन्हां दे ताकत है जिन्ने भी कलाकार पहलां इन्हां दे घर हाजरी लाउंदे ने ते मैं जोरदार ताड़ियां दे विच बिट्टू पट्टी उन्हां नूं सद्दा देण जा रहा मंच ते आउण प्लीज बाबा जी दे नाल सन्मान करनो भी नाल बिट्टू पट्टी जी पत्रकार जिहड़े साडे बहुत अच्छे रिपोर्टर भी ने ते मैं इन्हां दा भी बहुत तहे दिलों धन्नवाद करदा। से समूह नगर दा पंचायत मैंबर दा अवतार सिंह जी ASI साहब विजिलेंस मैं सामने उन्हां नूं देख रहा जी मेरी आवाज़ सुनदे तां उह भी मंच ते आउण। सो अवतार सिंह ASI विजिलेंस वह भी सामने बैठे ने मेरे बड़े वीर ने वह भी मंच से आउण ते बहुत बड़ा सन्मान जिहड़ा है बाबा जी वालों हो रहा स्टेज दे उत्ते साडे लक्की वीडियो फिल्म मेकर बहुत वड्डी गल हो जांदी। बाबा जी इदां दे जिहड़े मेले जिहड़े आ उह लीकदे आ बहुत औखा काम हुंदा इहो जिहे वड्डे जिहड़े मेले जिहड़े आ उह लीकणे आ। सो इह काम बड़े औखे हुंदे आ। सो मैं बेनती करदा ते इस सारे जणे रल के लक्की फिल्म भाजी नूं मैं बेनती करदा कि अगे आउण ते बाबा जी उन्हां दा सन्मान करन। सो जोरदार ताड़ियां जरूर मार दिओ जदों बाबा जी उन्हां दा सन्मान कर रहे ने सोने की मुंदरी दे नाल लक्की भाजी दा। धन्नवाद लक्की भाजी तुहानूं बहुत बहुत मुबारकां इस मेले ते। मैं मीडिया वाले नूं बेनती करदा कि वह जिहड़े क्लिप ले लैण ते बहुत वधिया तरीके नाल लक्की भाजी नूं वधाइयां दे ते वधिया तरीके दे नाल पेपरां दे विच लिखण। जी आया धन्नवाद लक्की भाजी बहुत बहुत मेहरबानी। सो मैं बेनती करदा बाबा जी नूं ते एक बाबा जी
फोटो जरूर नाल लेनी है जरा याद चिन्ह है मैं बेनती करता पाखर मामा जी उधर उठे नहीं मैं पहला भी किया सी उन्होंने सो मामा जी नाल आ जाओ तो बहुत बढ़िया ते बाद विच मेनू औखा होना फिर मामा जी आ जाओ बहुत बढ़िया मैं अगे भी थोनू बेनती की थी पर मैनू तुसी रोक दिता सीगा पर मेरे मामा जी पाखर राम जी हौलदार साहब सारी सिक्योरिटी इन्हां दी हैगी है सो धन्नवाद इन्हां दा भी सो बहुत मेहरबानी बाबा जी इदां खड़े रहो बाबा जी मंच ते इदां खड़ा रहो सो मैं बेनती करनी आ बस दो मिनट होर लैने बाबा जी मैं बेनती करदा जिन्हां दी बदौलत असीं इत्थे बैठे हाँ खड़े हाँ दीप भाजी नाल साडा बड़ा प्यार हैगा धन्नवाद उन्हां दा भी मैं पुरी साहब नूं बेनती करदा कि वह प्लीज मंच ते आउण सो मैं बड़ा इन्हां दा सत्कार करदा बहुत सारे गीत इन्हां दे जिहड़े मैं देखदा मैं बहुत सत्कार करदा इन्हां दा ते कलम इन्हां दी हर कलाकार इन्हां दा गीत गाउंदा जिहड़े बेबे लिपड़ी तिबड़ी इन्हां दी कलम तों ही उपजिया उह गीत बाबा जी ने जिहड़ा गाया हैगा सो धन्नवाद इन्हां दा भी सो मैं बेनती करदा कि बाबा जी नूं इन्हां नूं भी सन्मान जिहड़ा साडे नगर वल्लों कीता जावे करमजीत पुरी तुसीं अक्सर गीतां दे विच सुणदे आ सो मैं वह चेहरा थोड़े सामने अज लेके आया वो बड़े वीर एक बार जोरदार ताड़ियां च पता लग जाए कि नगर उन्होंने कितना प्यार करता उन्होंने गीतों कितना प्यार करता करमजीत पुरी जी सरदार अवतार सिंह जी DSP साहब जिहड़े उन्होंने सरूप के नाल बाबा जी सारा नगर उन्होंने सन्मान कर रहा सो एक बार जोरदार ताड़ियां ला के एक फोटो सारे जने नाल हो जाओ सो बहुत मेहरबानी जी सो मैं हुण वो वर्ल्ड फेमस आवाज जिन्हों का बड़ा तह दिल तो असं धन्नवाद करते हैं जिन्होंने उड़ीक रहे थे असं सवेर तो मैं उन्होंने भी आवाज दिना बाई दीप ढिल्लों ते मैडम जैसमीन जसी वह भी बाबा जी के कोल आके सन्मान जिहड़ा लैन मैं बेनती करदा उन्होंने कि वह भी मंच से आन ते काके नाल लैके आओ दो लै सो बाबा जी वालों इस जोड़ी का भी मैं तह दिलों धन्नवाद करदा जिन्होंने सानू बड़ा माण बख्शिया साडे हौसले वधाए आ एदां ही मेले लगते रहन ते बाई दीप दे जिहड़े अखाड़े आ उह लगते रहन बाबा जी पिछे थोड़े अगे आ जाओ भाजी थोड़ा भैन जी अगे आ जाओ जी सो बाबा जी उधर भैन जी हुणे विखड़े ने मैडम जैसमीन जसी बाई दीप ढिल्लों जी म्यूजिकल ग्रुप जिहड़ा उन्हां दा सन्मान बाबा जी दिओ नाल दिओ सरपंच साहब साडे पाल साहब जी उह नाल हैगे ने सो एक बार जोरदार ताड़ियां जरूर मार दिओ कि साडे नगर दे विच असीं इन्हां दे नाल आ साडा बड़ा सन्मान किया उत्थे गया दा भी जदों असीं प्रोग्राम की बुकिंग की करमजीत भाजी ते इन्हां दे फादर साहब बहुत वधिया परिवार आ मैं उन्हां दा बड़ा पिछे रहा सो धन्नवाद म्यूजिकल ग्रुप का जी आया वेलकम जी सो मैं हुण बाबा जी नूं बेनती करदा इसे तरह साडे पट्ठी साहब भी इत्थे खड़े ने से कोई रह गए पट्ठी साहब मैं बेनती करदा कि पट्ठी साहब नूं भी सन्मान बाबा दो मिनट बस इक्को ही रह गए आ जी लो बाबा जी साडे पट्ठी साहब साडे बिट्टू पट्ठी जी वह भी साडे बड़े अजीज ने धन्नवाद इन्हां दा भी पत्र बहुत ही वधिया कलम दे मालक संदीप साडे पंच साहब भी वह इन्हां दा सन्मान कर रहे ने मैं DSP साहब नाल हो जाए उन्हां दे सारयां नूं मैं नाल होके इक फोटो जरूर करवाउणी आ पट्ठी साहब दी सो धन्नवाद इन्हां दा भी ਮੰਜ਼ਲਾਂ ਪਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਉਦੋਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਜੋ ਰਹਿਮਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸਾਰੀ ਮੇਲਾ ਕਮੇਟੀ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਾਬਾ ਜੀ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਮੇਲੇ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੀ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨ ਚੜ੍ਹਦੀਆਂ ਕਲਾ ਰੱਖਣ ਔਰ DSP ਸਾਹਿਬ ਸਾਡੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਸਪੈਸ਼ਲ ਤੋਂ ਮਾਣ ਕਰਕੇ ਗਏ ਨੇ ਜੀ ਧੰਨਵਾਦ ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਆ ਜਾਓ ਭਾਜੀ ਸ਼ੇਰ ਆ ਗਿਆ ਵੀ ਨਾ ਸੰਜੀਵ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਵੱਡਾ ਭਰਾ ਮੇਰਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਤੋਂ ਜਾਂਦੇ ਸੀ ਡਰ ਗਿਆ ਕੁੱਤੇ ਤੋਂ ਨਾਮ ਸ਼ੇਰ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਹੋਈ ਸੀ ਗੱਲ ਇੱਦਾਂ ਜੀਤ ਮਨਜੀਤ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਕੈਸਟ ਸ਼ੇਰ ਸੀਗੀ ਮੂੰਹ ਬਿੱਲੇ ਨੇ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸੰਜੀਵ ਆਪਣਾ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿਤੇ ਕਹਿੰਦਾ ਆਇਆ ਸੰਜੀਵ ਸੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿਤੇ ਕੁੱਤਾ ਆ ਗਿਆ
भी पंच अच्छा है, मैं तेरे बराबर दी पग लगा दी तेरे। सवाजो दोबारे उस माहौल दे विच जुड़दे होए सारी प्रबंधक टीम का सारयां दा बहुत बहुत धन्यवाद करते हुए, सजना मित्रां दा अमन भाई, दीप भाई यूएसए वाले, और साडे डीएसपी साहब अवतार भाजी, और पूरी प्रबंधक टीम, संत महापुरश बैठे ने बिट्टू भाई पट्टी साहब। सो दुबारे हुण उसे माहौल दे विच जुड़दे हुए की तुहाडी फरमाइश दे कुछ सोलो, कुछ दुगाने, कुछ नवे, कुछ परवाने। सो जिस गाणे नूं तुसीं बहुत सारा प्यार दिता, गुड्डियां कसा दियां, फोड़ दियां। आ जा नी साडी अड़की करारी, ओ लाउणी तेरे नाल यारी। 25-11 ट्रैक्टर बिट्टू भाई नवा नवा आया, शोरूम खुलिया बठिंडे, उदो मुख्यमंत्री सरदार प्रकाश सिंह बादल सी बड़े बापू साढ़े, 25 साल पुरानी गल है। सो 25-11 ट्रैक्टर नवा नवा आया, मुख्यमंत्री सरदार प्रकाश सिंह बादल सी, उदो बठिंडे शोरूम खुलिया, तो शोरूम वाले ने बादल साहब नूं इनवाइट किया भी शोरूम का उद्घाटन कट जो, रीबन कट जो, तो चार शब्द ट्रैक्टर बारे बोल जो, थोड़े मगर जट वाहवा लगते हैं, चार ट्रैक्टर बाद वेख जाएंगे। बादल साहब सूँ पता भी कहते बापू वर्गे दादे पग पुग बन के उत्ते मुक्की मार लेंगे, वाहगुरू जी का खालसा वाहगुरू जी की फतेह, मैं थोड़ा किसान भरा। बादल साहब कहते भी 25-11 ट्रैक्टर बड़ा वधिया ट्रैक्टर है, मैनेजर कहता किस्त कोई ज़्यादा नहीं, ब्याज कोई ज़्यादा नहीं, वधिया ट्रैक्टर है किसान भरावो लै लेना चाहिए, पर नाल पोला जा बादल साहब पता की कह गए, कहते बाकी गलों दलों फोड़ फोड़ ही होता है। नी साडी अड़की करारी, ओ लाउणी तेरे नाल यारी। आजा साडी अड़की करारी, लाउणी तेरे नाल यारी, ओ अड़की करारी लाउणी तेरे नाल यारी। बैठ जी बोलुटी उत्ते शाल
ਕੱਢ ਕੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਝੀਲ ਦੀ ਕਰਾ ਦੋ ਤੈਨੂੰ ਸੈਰ ਅੱਜ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਝੀਲ ਦੀ ਕਰਾ ਦੋ ਤੈਨੂੰ ਸੈਰ ਅੱਜ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ कुछ लोग इत्थे रह के बापू वाले किले ना किला लाउंदे ने, कुछ बाहरले मुल्कां दे विच दूरियां दूरियां तिरियां तिरियां शिफ्टां ला के तरक्की करदे ने, कुछ लोग जिंदगी च इदां दे मिलदे ने जिन्हां ने मां दे पुत्तां ने आप कुछ करना नहीं हुंदा, बंदा मेहनत करदा तरक्की करदा माड़ा मोटा टौ टप्पा करदा देख देख के एवें सड़ी जाणगे। कहिंदे जदों बंदे नूं दूजे की खुशी च खुश होना आ गया, दूजे की चढ़ाई नूं देख के खुश होना आ गया, समझो सब कुछ पा गया। की कहिंदा? कहिंदा बेहिम्मते ने जिहड़े यारो शिकवा करन मुकद्दरां दा, उगण वाले उगाउंदे ने सीना चीर के पत्थरां दा, असी मेहनतां दे नाल हथ मंजिलां नूं पाया तांजों सानू मालक ने रंग भग लाया। उही साडे राहां विच बणदे ने रोड़े जिन्हां कोलों इक डिंग भरी नहीं जांदी, उही करदे ने सिर जोड़ जोड़ गल्लां जिन्हां तों चढ़ाई साडी जरी नहीं जांदी। सो परमात्मा सब दी चढ़ाई बरकरार रखे। की कहिंदा?
ਤੋਂ ਡਰਨਾ कुछ गीत सुनाउण वास्ते कुछ गीत सिखाउण वास्ते कुछ गीत हसाउण वास्ते कुछ गीत नचाउण वास्ते कुछ सियाणे वास्ते कुछ गीत न्याणे वास्ते पिछे न्याणे बैठे ने न्याणे नूं भी इक दो गाने ला दी उहनां दी फरमाइश ते की कहिंदा है गब्बरू नूं मुछ पई फुटदी नवीं नवीं जदों मुछ जी आउंदी है ना बड़ा सवाद आउंदा किहड़ा ते हुंदा जवाक इत हाथ रखते हैं देगड़े तेगड़ा देगड़े तेगड़ा देगड़े तेगड़ा मैं अजकल न्याणों को कहना के हिसाब न गेड़ा दया करो अजकल कमजोर होंगे टुट के हाथ जी रह जाते एकड़ा पुरानिया बापू वाली भी घ्यो नाल पालिया हुई भावें नींबू खड़ा लो सो जवानी के पैर में पैर रखते हैं दोनों जने अपनी अपनी सिफत किमें करते हैं लो जी सुन के दरा Oh,
ਵਰੇਗਾ एक उम्र जदों बई जी 45, 46, 47, 48 50 के नेड़े हो जाए दाढ़ी दे विच कालियां दी जगह चिट्टियां दी गिनती वधनी शुरू हो जाए घर वाली थोड़ी जी जवान पाई होवे सूट नित बदल के पाउंदी होवे नाल दियां पता की कहंदियां ना भैणे तेरे नाल जांदा चंगा नहीं लगता तू किथे ते सिखी सिखाई घरे आ के की कहंदी है कहंदी काले दे बापू गल इदां कहंदा छेती बोल मेरे कोल टाइम है नहीं कहंदी जदों भी बोलदा टुट पैणे वढ खाणा नूं पैणा कदे माड़ा मोटा मिठा बोल लिया प्यार नाल गल करिया वो कहता छेती बोल मेरे को टाइम है नहीं तेन पता मैं बड़ा बचू बड़ा कब्बा की कहती है डरती डरती कहती कालिया तो चिट्टे हो गए वे दो पल आराम भी कर लिया कर मैनू रहन नाल दियां छेड़ दियां वे चिट्टी दाढ़ी करी कर रंग लुंग रा के टौर टूर कट के नाल जाया कर नाले तेरी टौर दे नाले मेरी टौर वो बेचारा कबीलदारी जुड़ जा होया खेती दे धंधे च पिया होया अगो दुखड़े की रोंदा है लो जी सुन के जरा ਦਿਹਾੜੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਰਨ ਦਾ ਵੇਲ ਨਹੀਂ ਨੀ ਤੂੰ ਟੌਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਰਨ ਦਾ ਵੇਲ ਮਾਇਆ
ਲਾ ਵਿਗੜ ਟਰੈਕਟਰ ਨਹੀਂ ਕਦੇ ਬਿਜਲੀ ਲੱਗਦਾ ਕੱਟ ਕੋੜੇ ਮੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਰੱਬ ਜੀ ਨੇ ਕਿਉਂ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਜੱਟ ਕੋੜੇ ਕਦੇ ਜਾਂਦਾ ਵਿਗੜ ਟਰੈਕਟਰ ਨਹੀਂ ਕਦੇ ਬਿਜਲੀ ਲੱਗਦਾ ਕੱਟ ਕੋੜੇ ਮੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਰੱਬ ਜੀ ਨੇ ਕਿਉਂ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਜੱਟ ਕੋੜੇ ਮੰਡੀਆਂ ਵਿੱਚ ਰੁਲਦੇ ਵਿੱਚ ਰੁਲਦੇ ਜੱਟ ਨਾਲ ਸਰਕਾਰ ਵੀ ਰੱਖਦੀ ਮੇਲ ਨਹੀਂ ਪਹਿਲਾਂ ਝੋਨਾ ਲਾਉਂਦੇ ਮਰ ਜਾਂਦੇ ਆ ਫਿਰ ਪਾਲਦੇ ਮਰ ਜਾਂਦੇ ਆ ਮੁੜ ਕੇ ਟਾਈਮ ਨਾਲ ਵਿਕਦਾ ਨਹੀਂ ਪਹਿਲਾਂ ਕਣਕ ਪਕਾਉਂਦੇ ਮਰ ਗਏ ਉਸ ਤੋਂ ਬਾਬੇ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਸਬਸਿਡੀਆਂ ਨਹੀਂ ਕੋਈ ਲੈਣਾ ਨਹੀਂ ਕੋਈ ਦੇਣਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਰੇ ਚਿੱਟੇ ਹੀ ਆਉਣੇ ਬਾਈ ਕਾਲੇ ਕਿੱਥੋਂ ਆਉਣਗੇ ਨੀ ਤੂੰ ਦਿਹਾੜੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੀ ਜੱਟ ਕੋਲ ਮਰਨ ਦਾ ਵੇਲੇ ਟੋਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਰਨ ਦਾ ਵੇਲੇ ਚੱਕ ਹਾਜੀਪੁਰ ਬਾਈ ਦਾ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਗੀਤ ਹੈ ਸੋ ਹੈਲੋ ਸੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਧੰਨਵਾਦ ਜਿਹਨਾਂ ਸਾਡੇ ਦੋਸਤਾਂ ਨੇ ਵੀਰਾਂ ਨੇ ਮਾਣ ਕੀਤਾ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸਾਡੇ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਜੇਈ ਬਿਜਲੀ ਬੋਰਡ ਔਰ ਸਤਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਔਰ ਸਰਦਾਰ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ASI ਵਿਜੀਲੈਂਸ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨਵਾਂਸ਼ਹਿਰ ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਔਰ ਰਣਜੀਤ ਵਾਟਿਕਾ ਸਪੈਸ਼ਲ ਤੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਮਾਣ ਰਣਜੀਤ ਵਾਟਿਕਾ ਔਰ ਬਾਈ ਬਲਵਿੰਦਰ ਭਾਅ ਜੀ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸਾਥੀਆਂ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਾਂ ਨਹੀਂ ਲਿਖਾਇਆ ਉਹ ਇਹੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਦੁਆ ਬਾਬਾ ਜੀ ਅੱਗੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਸਾਰਾ ਸੋ ਬਾਬਾ ਜੀ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ 'ਚ ਰੱਖਣ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਆ ਜਾਓ ਜੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪੀਂਦਾ ਵਿਆਹ ਨਾ ਕਰਾਉਣ ਦੇ ਬੜੇ ਫਾਇਦੇ ਆ DSP ਸਾਹਿਬ ਕਿ ਨਾ ਘਰ ਵਾਲੀ ਮੰਗੇ ਝਾਂਜਰਾਂ ਨਾ ਕੋਈ ਨਿਆਣਾ ਅਕੇਲਾ ਅਤੇ ਜੱਟ ਫੰਗੇ ਲੈਣ ਨੂੰ ਵੇਲਾ ਜਦੋਂ ਪੰਜਾਲੀ ਗੱਲ ਪੈ ਜਾਂਦੀ ਆ ਪੁੱਛਣ ਗਿੱਛਣ ਜਾਂਦੀ ਆ ਕਿੱਥੇ ਗਿਆ ਸੀ ਕਿਉਂ ਗਿਆ ਸੀ ਦੇ ਤੇਰੇ ਦੀ ਲੈ ਤੇਰੇ ਦੀ ਕੱਚ ਕੱਚ ਕਰਦੀਆਂ ਕੱਚ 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 ਕਰਦੀਆਂ ਇੱਕ ਸਾਹ ਦੇ ਵਿੱਚ 100-100 ਸਵਾਲ ਪੁੱਛ ਜਾਂਦੀਆਂ ਜਦੋਂ ਨੂੰ ਬੰਦਾ ਸੋਚਦਾ ਕਿ ਮੈਂ ਜਵਾਬ ਦੇਵਾਂ ਇੱਕ ਹੋਰ ਸਵਾਲ ਤਿਆਰ ਹੁੰਦਾ ਇਹ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅੱਛਾ ਆਵਾਜ਼ ਸਾਜਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਘਟਾ ਦਿਓ ਜੀ ਮੇਰੀ ਆਵਾਜ਼ ਵਧਾ ਦਿਓ ਭਾਅ ਜੀ ਪੂਰੀ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਇੱਧਰਲੇ ਸਾਈਡ ਤੋਂ ਦੱਸ ਦਿਆ ਕਰੋ ਨਾ ਫਿਰ ਗੱਲਬਾਤ ਫਿਰ ਕਹਿਣਗੇ ਦਵਾਬੀ TV ਵਾਲਾ ਬੋਲਦਾ ਉਹਦੇ 'ਚ ਫਿਰ ਮੇਰੀ ਇਕੱਲੀ ਆਵਾਜ਼ ਹੀ ਸੁਣਨੀ ਹੈ ਸੋ ਲਾਈਵ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਦੁਆਬਾ TV 'ਤੇ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਸੇਵਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਪੈਸੇ ਪੂਏ ਲੈਂਦੇ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਬਾਈ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਐਂ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਾਈ ਥੈਂਕ ਯੂ ਤੁਹਾਡਾ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਲੱਗੇ ਹੋਏ ਹੋ ਸਰ ਰੱਬ ਰਾਜ਼ੀ ਰੱਖੇ ਸਾਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਸੀ ਯਾਰ ਮੇਰੀ ਕਹਾਣੀ ਉਲਝ ਗਈ ਭਜਾ ਦੀ ਭੁਲਾ ਦੀ ਸਾਰੀ ਸ਼ਰਾਬੀਆਂ ਦੇ ਬਹਾਨੇ ਤੇ ਘਰ ਵਾਲੀਆਂ ਦੇ ਤਾਨੇ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਲਓ ਜੀ ਸੁਣ ਕੇ ਜ਼ਰਾ
सोमवार नू मंगना सी ऐदा सुना दूंगा मैं तुहानू ठीक है। सोमवार नू मंगना सी गा लंबड़दारां दे नी मंगलवार नू जान गया परले सरदारां दे जन गया परले सरदार ने वो दारू दे नल नी दारू दे नल दारू दे नल मैं फल खूब जाऊंदे ने लोकी नी मैं नी पींदा ओ मैं नी पींदा धक्के नाल ओ मैं नी पींदा धक्के नाल पियाउंदे ने लोकी पैंदी सी नी छत बने चांदे वीरवार नू मुंडा होया सी सरपंचां दे ओ बुधवार नू पैंदी सी नी छत बने चांदे नी वीरवार नू मुंडा होया सी सरपंचां दे जान जान के नी जान जान के जान जान के तेरी सौंदड़ वांदे ने लोकी ओ मैं नी पींदा धक्के नाल पियाउंदे ने लोकी बर्थडे पार्टी सी नी हीरे दी वो शनिवार नू रिटायरमेंट सी बड़े वीरे दी वो शुक्रवार नू बर्थडे पार्टी सी नी हीरे दी नी शनिवार नू रिटायरमेंट सी बड़े वीरे दी वो ऐतवार नू नी संडे दे दिन ऐतवार नू पी के छुट्टी मनाउंदे ने लोकी धक्के नाल पूरा हफ्ता हो गया ना टल्ली वे मैं नी पींदा धक्के नाल पियाउंदे ने लोकी बस करिए भर भरा मेला छड़ दिए हूँ इतने ठीक है ओके एक दो ओके जो बिट्टू भाई जो सामने सियाने जी बंदे सुनने वाले बैठे ना बंदे सोच सोच के गाना पैंदा की गावा नहीं गावा नहीं तो प्रोग्राम च दाड़ दाड़ी हुंदी हुंदी है फिर बंदा आंदा यार संत महात्मा बैठे ने सामने सो मनजीत मैक तो है ही तेरे को कितने आ शेर भाजी हेलो हेलो
सो मेहरबानी शुक्रिया, क्योंकि बंदे नाल बंदे दा प्यार होना चाहिए, सारियां दा इदां दा प्यार होना चाहिए, यारियां दे विच इतबार होना चाहिए, सज्जणां दे दिलां चों नहीं बाहर होना चाहिए, बहुता रुखा कौड़ा नहीं विहार होना चाहिए, एवें कन्न फड़ी जाने एवें हथ जोड़ी जाने ड्रामेबाजां कोलों खबरदार होना चाहिए, लोड़ नहीं दिखावे वाजों पैरी हथ लाई जाने, दिलों विच सच्चा सतिकार होना चाहिए। हाँ जी हाँ जी हाँ जी, जरूर सुनावांगे जरूर जी। ये तो बाई दे कला हेडफोन ला दे मेरे करके ठीक है। हाँ जी, सो परिवारक जा गीत हाजरी टेप नू आए नू 17 साल हो गए अज, सो 17-18 साल पहला गीत आया सी, तुसीं प्यार दित्ता सी गाणियां नू सारयां नू, हाजरी बेबे लिबड़ी दिबड़ी कार मरूती लुगण कितें नी डांगा खड़कदियां मिर्जे मुर्जे सारे गाने, उस टेप दे 10 गाने सी, 10 दे 10 हिट सी और उन्हां चों 8 पुरी साहब दे लिखे हुए सी, सो सारे गीतां नू उस तों बाद पाणी दी वारी थाड़ थाड़ 5-7 टेपां जिहड़ियां आईयां उन्हां टेपां दे विच तुसीं सारयां नू प्यार दित्ता, सो अज तक सानू 18 साल हो गए इकट्ठियां नू प्यार मुहब्बत दे नाल तुसीं सुणदे पए हो जुड़े होए हां, तुहाडा प्यार आ तुहाडा मुहब्बत है, सो उदो एक गीत आया सी कार मरूती रीस करूगी 4 ट्रैक्टर की, पिंडा दे विच जदों कदे कहिंदे कोई कार आउंदी सी अवतार भाजी मरूती कार इन्नी मशहूर सी कि बेबे वर्गियां नूं ऐ लगदा हुंदा सी वी भाई कित्थे आई सी मरूती कार आई सी, उहनां नूं जिहड़ी मर्जी वी कोई ना पता सी मरूती कार ते आई सी, ते बेबे दा वी दिल करदा वी कितें मैनूं वी माड़ी मोटी कार लै दे मैं भी पेक्यां नूं जाया करूँ मेरी टौह टप्पा हो जाया करूँ, पर वो कबीलदारी जुड़ जाए उहदे कोले जिहड़ा संद आपदे कोले हो गया चाहे ट्रैक्टर छोटा चाहे वड्डा, वो कहिंदा मेरे वास्ते इही जहाज है, सो की कहिंदा लओ जी सुण के जरा के लंबिया है बैठ ट्रैक्टर उत्ते नट सरदार कहूंदा नी गीत पंजाबी का के लंबिया ही गाउंदा नी दूर दूर तक चर्चा दूर दूर तक चर्चा साढ़े नेक ट्रैक्टर दी बलिए कार मरूती कार मरूती रीस करू साढ़े मोड ट्रैक्टर कार मरूती साढ़े फोर्ड ट्रैक्टर दी कार मरूती रीस करूगी होर ट्रैक्टर की कार
फार्म रूपी रीस करूपी फोर्ड ट्रैक्टर की। करांगे आप भी किस फिल्मी एक्टर दी ने बलिए कार मरूती कार मरूती रीस करूगी फोर्ड डायरेक्टर दी वो कार मरूती रीस करूगी फोर्ड डायरेक्टर। डांगा खड़क दिया सौ मेरी तेन गल कचहरी थाने जा। मटर जी कि ठीक हो? चाह पी है और कुछ चाहिए? विह के प्रोग्रामा तो बाद हूँ मेले च पहली बार आए ना अच्छा करके हूँ मजा ही देखते हैं सर। आओ जी लुकन के देने देखी डांगा खड़क दी आजा पलस्तर लगे समझी सब दे जोड़ा बीबी जेड़े जाके नी बस पलस्तर लगे समझी वो करके बंद दुकाना गौड़ जवाड़ी सड़क दिया वो लुकड़ कते नी देने देखी वो लुकड़ कते नी देने देखी जद मैं जाना
देके बंगा बागे बह जाना ये जट्टा तो जट्टा वाड़ी अड़ी पुगा के बह जाना जद मैं जाना हुंदा देके बंगा बागे बह जाना ये जट्टा तो जट्टा वाड़ी शुक्रिया भाजी ऑन कर दिया करो जो गाना खत्म होने वाला होंगे ना उदो ही ऑन कर दिया करो सो मेहरबानी शुक्रिया धन्यवाद साडे सत्कारयोग काका बैंक मैनेजर स्पैशल तो बहुत सारा उन्होंने माण किया जी मेहरबानी धन्यवाद और धन्यवाद ASI साहब सरदार अवतार सिंह विजिलेंस डिपार्टमेंट नवांशहर द्वारा तो फिर माण करके गए हैं और साडे DSP साहब जी ने माण किया मेहरबानी शुक्रिया धन्यवाद करते हैं सतनाम सिंह जी ने फिर तो माण किया मेहरबानी जी और सरदार तरलोचन सिंह जी और भाई दविंदर पट्टी बहुत सारा माण उन्होंने मेहरबानी शुक्रिया और भाई साढ़े बलविंदर भाजी बलविंदर कोकू भाजी स्पैशल तो फिर उन्होंने माण किया मेहरबानी शुक्रिया धन्यवाद करते सारे सज्जना का सो क्योंकि चार कलाइना मैं बाबा जी के नाँ पर कह दिया क्योंकि आप मेला लाने हैं उन्होंने नाँ पर मेले लगते हैं जिन्होंने कुछ ना कुछ किया होंगे सो इस फुलां वर्गी जिंदगी ते इस फुलां वर्गी जिंदगी ते दुख जर के दिखाउणा पैंदा है कोई भगत बने जां सूरमा लड़ मर के दिखाउणा पैंदा है कोई भगत बने जां सूरमा लड़ मर के दिखाउणा पैंदा है या ऊधम सिंह बन सिर अपना लेखे कौम दे लाउणा पैंदा है या बाबा बालक नाथ जी वांगू बह के किधरे कर भगती उस रब नूं पाउणा पैंदा है जा बाबा गुग्गा पीर जार पीर दे वांगू कर भगती उस रब नूं पाउणा पैंदा है एवें कोई मेले लाउंदा नहीं कुछ करके दिखाउणा पैंदा है एवें कोई मेले लाउंदा नहीं कुछ करके दिखाउणा पैंदा है सो मेहरबानी शुक्रिया सारे आईयां होईयां संगतां दा धन्नवाद जी आयां नूं आ जाओ जी ओ देखियो मुंडे नूं पहलां प्लीज क्योंकि ओह जरूरी है बाकी तां इसे पिंड तू है ये पहला भी होंगे कोई टेंशन वाली चक्कर नहीं खतरे वाली गल हो जाना ठीक है ओके कोई नहीं बैठो आराम नाल ओ चक्कर आ गया न्याणे नो हो जाऊगा ठीक थोड़ी देर बाद थैंक यू लामा ओके पानी दी बारी गीत दी फरमाइश है हो गया ठीक ओके कई बारी मैं साउंड बंद रख लेने दो मिनट लिए कोई चक्कर नहीं फेर कर लांगे तो तुसी बैठे हो पर नॉर्मल कर लो कई बारी ज्यादा खड़के च हो जाता है पर उन्हें लेके जाओ यार घर नूं प्लीज डॉक्टर को जाके तो हाँ पिछों की थां है साउंड तो दूर ले जाओ कई बार घबराहट ना वैसे भी हो जाता है सो समूह प्रबंधक टीम आ दे मैं कागज तू यार कितने औखा होगा छट पर शेर साहब शेर गाना आ रहा भाई का कि सुमन पट्टी नाल ड्यूट सौंग है ਜਿਹੜਾ ਤੂੰ ਐਕਸ਼ਨ ਕੀਤਾ ਨਾ ਉਹ ਚ ਕਰੀ ਕਰਕੇ ਦਹੀਂ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਦਿਖਾ ਦੇ
यार गाना सुना ही दिया मनजीत मैं अपना घर का प्रोग्राम है भाई सब लभी ताड़ी मारो दब के जीत मनजीत लई नहीं कुछ नहीं तू आप दी लैन गा दे कली आप दी लैन यार तेरे गाने की प्रमोशन कर रहे हैं इन्नी शेर आया चाहे पूरा लेट आया पर आया तो सही जीत मनजीत साड़ा वीर है मेरा पुराना साथी है हसन खेड़ दी गल्लां पर बहुत अच्छा गाँवदा भी है बहुत अच्छा एंकर तो तुसी देख ही लिया भी है सो तू तर्ज शुरू कर दे मैं नाल गा दूं चल इन्हां नूं जांदा होया टेक दी मत्था नाल ही जाण किधरे उस्ताद बैठ यार तेरा लंडरां तों नहीं डरदा ओ यार तेरा लंडरां तों नहीं डरदा माड़े मोटे दी ना कोई गल डरदा यार तेरा लंडरां तों नहीं डरदा माड़े मोटे दी ना कोई गल डरदा हो जाएगा फलाई रातों रात वे करा नूं जिवें पंछी जांदे ने हुंदा वटणा शेर नूं औखा नहीं कुत्ते एवें भौंकी जांदे ने हुंदा वटणा शेर नूं औखा नहीं कुत्ते एवें भौंकी जांदे ने ਫਿਰਦਾ ਗਰੁੱਪ ਫਿਰਿਆ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ੇਰ ਮਾਰਨਾ ਉਹ ਗਿੱਦੜਾਂ ਦਾ ਫਿਰਦਾ ਗਰੁੱਪ ਫਿਰਿਆ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ੇਰ ਮਾਰਨਾ ਯਾਰੀਆਂ ਦੇ ਲਈ ਆਇਆ ਮਰਦਾ ਜਿਉਂਦਾ ਵੀ ਯਾਰ ਦੇ ਲਈ ਮੌਤ ਵੈਰੀਆਂ ਦੀ ਜੇਬ ਵਿੱਚ ਰੱਖਦਾ ਨਹੀਂ ਇੱਕ ਤੇਰੇ ਪਿਆਰ ਦੇ ਲਈ ਮੌਤ ਵੈਰੀਆਂ ਦੀ ਜੇਬ ਵਿੱਚ ਰੱਖਦਾ ਨਹੀਂ ਇੱਕ ਤੇਰੇ ਪਿਆਰ ਦੇ ਲਈ ਉਹ ਵੀ ਵਹਿਲ ਪੋਣੇ ਵਿੱਚ ਜਮਾ ਘੱਟ ਨਹੀਂ ਤੇ ਨਾਗਣੀ ਵੀ ਮੋਟੀ ਖਾਂਦੇ ਆ ਹੁੰਦਾ ਵੱਟਣਾ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਔਖਾ ਨਹੀਂ ਕੁੱਤੇ ਐਵੇਂ ਭੌਂਕੀ ਜਾਂਦੇ ਆ ਹੁੰਦਾ ਵੱਟਣਾ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਔਖਾ ਨਹੀਂ ਕੁੱਤੇ ਐਵੇਂ ਭੌਂਕੀ ਜਾਂਦੇ ਆ ਵੱਟਣਾ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਔਖਾ ਨਹੀਂ ਕੁੱਤੇ ਐਵੇਂ ਭੌਂਕੀ ਜਾਂਦੇ ਆ ਤੈਨੂੰ ਸੋਹਣਿਆ ਗਲੀ ਚੋਂ ਚੱਕ ਲੈਣਗੇ ਕਰੋਨਾ ਦੇ ਮਰੀਜ਼ ਵਾਂਗ ਦੇ ਸੋਹਣਿਆ ਗਲੀ ਚੋਂ ਚੱਕ ਲੈਣਗੇ ਕਰੋਨਾ ਦੇ ਮਰੀਜ਼ ਵਾਂਗ ਦੇ ਸੋਹਣਿਆ ਗਲੀ ਚੋਂ ਚੱਕ ਲੈਣਗੇ ਕਰੋਨਾ ਦੇ ਮਰੀਜ਼ ਵਾਂਗ ਦੇ ਹੁੰਦਾ ਵੱਟਣਾ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਔਖਾ ਨਹੀਂ ਕੁੱਤੇ ਐਵੇਂ ਭੌਂਕੀ ਜਾਂਦੇ ਆ ਸੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਧੰਨਵਾਦ ਮਾਣ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ पर यह गाना यदि तैयारी नहीं सी होता बड़ा सोहना गाना शेर मारना सो कुड़ी की लैन बड़ी वधिया कहिंदा करोना दे मरीज जी तेरे ने चक के लै जाएंगे है ना क्या बात है सो बाबा बालकनाथ जी गुगा जहरपीर जी बत्ती माशे मेला महंत शमशेर गिरी जी गदीन सीन महंत बुद्ध गिरी जी बाबा बगीचा जी शशमा दरबार तो और भाई की फरमायश मुंडिया की पानी की बारी पिछले लगते आ जा भाई थैंक यू ਬਿੰਦਰ ਬੱਬੂ ਬਾਈ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਵਾਰੀਆਂ ਹਾਂ ਜਨ ਵੱਧ ਸਾਨੂੰ ਫਸਲਾਂ ਪਿਆਰੀਆਂ ਉਹ ਮੱਸਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਵਾਰੀਆਂ ਹਾਂ ਜਨ ਵੱਧ ਸਾਨੂੰ ਫਸਲਾਂ ਪਿਆਰੀਆਂ ਕੰਨ ਮੁੱਕਿਆਂ ਤੇ ਚੱਲਦੇ ਗੰਡਾਸੇ ਨੀ ਜਦੋਂ ਹੁਣ ਜੱਟ ਲੜਦੇ ਨੀ ਉਦੋਂ ਭੱਜ ਕੇ ਹੋ ਜੀਏ ਪਾਸੇ ਵਾਲਾ
जदों हुण जट लड़दे नी उदों भज के हो जीए पासे ਬੜ ਬਿੱਲੋ ਕੀਤੀ ਤੇਰੀ ਰਾਖੀ ਬਰੌੜ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਭੂਮੀ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਹਾਕੀ ਇਸੇ ਗੱਲੋਂ ਹੋਇਆ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਨਾ ਵਿਆਹ ਤੈਨੂੰ ਬਾਹਰ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਬੱਲੇ ਬਣਨੇ ਦਾਤਾ ਕੋੜੀ ਕਾੜ ਬਣ ਬਿੱਲੋ ਕੀਤੀ ਤੇਰੀ ਰਾਖੀ ਬਰੌੜ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਭੂਮੀ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਹਾਕੀ ਇਸੇ ਗੱਲੋਂ ਹੋਇਆ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਨਾ ਵਿਆਹ ਤੈਨੂੰ ਬਾਹਰ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਬੱਲੇ ਬਣਨੇ ਦਾਤਾ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਕਿਸੇ ਦੇ ਪਲਾਟ ਦੱਬ ਲੈਣੀ ਤੇਰੇ ਕਰਕੇ ਠੁੱਕੀ ਸੀ ਉਹਦੇ ਇੱਟ ਬੱਲੀਏ ਮੈਂ ਟੋਰਾਂਟੋ ਵਿੱਚ ਸੱਟ ਹੋ ਗਈ ਹਾਂ छड़ा कर तारा सालिए दो मजा पूरिया जट उन्होंने खवा नित चूरिया तीन कूड़िया दो मजा पूरिया जट उन्होंने खवा नित चूरिया तेरा सोच लागे हाल कि रखू नी आए रहेगी नजारा साड़िए तेन करता पसंद पुत ताहेरा आए छड़ा कर तारा साड़िए करता पसंद पुत ताहेरा आए छड़ा कर तारा साड़िए ਜਿਆ ਮਸਾ ਕਰਦੇ
ਮੇਲਾ ਰੱਖੇ ਲਿਸ਼ਕਾ ਕੇ ਨਿੱਤ ਡਾਂਗਨੀ ਭੰਗ ਵਰਗੀ ਨੂੰ ਰੱਖੋ ਸਾਂਭ ਸਾਂਭਨੀ ਬੜਾ ਜੱਚੂਗਾ ਤੇਰੇ ਨਾਲ ਫੁੱਲੋ ਹੋਲੀਏ ਸਰੀਰ ਦਾ ਉਹ ਭਾਰਾ ਸਾੜੀਏ ਤੈਨੂੰ ਕਰਦਾ ਪਸੰਦ आए छड़ा कर तारा साड़िए बस रिश्ते दे मां कोई जीतिया जित मेरा म्यारो करे इश्क नहीं खेड़न दी चीज मौत दी बाजी है बाबे दे ना हाजरी हाजरी जत्थों शुरू उथे खत्म सो लास्ट गीत अज दी स्टेज दा तुसी प्यार ना मोहब्बत ना सारे ने सुनिया सो मिर्जा मैं नहीं आवा नहीं मिलना माफी चाहूंगा भाई मैनू नहीं आता है जो गाना तुम कहने हाँ जी आ लोक गीत मैं गाने लगे ही जाता हो सुना के जो उधर उन्होंने फकरों उन्होंने पीरों उन्होंने फकीरों जिन्ह दिन यादों के मेले लगते हैं इश्क हकीकी की गल थोड़े नाम की और की कहता इना इश्क दे मारिया पुछ दिल दे हारिया पुछ दिल दे हारिया पुछ दिल दे हारिया गिणदा थक जावेगा सजना दे लारिया रहना पैंदा यार दी नजात राजीए इश्क नहीं खेड़न दी चीज मौत दी बारी है इश्क नहीं खेड़न दी चीज मौत दी बारी मौत दी बारी मौत दी बारी सिरदा काजीए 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 इश्क नहीं खेड़न दी चीज मौत दी बाजीए इश्क नहीं खेड़न दी चीज मौत दी बाजीए
साड़ी बकरी है तीरे अंदाजी जे तू आशिक बनिया है चल दिल खेड़ इश्क दी बाजी जे तू आशिक बनिया है चल दिल खेड़ इश्क दी करो गलती गुस्ताखी उच्चा नीमा शब्द हंसते खेडते किसी की शान के खिलाफ कह गया हो माफ़ी चाहवागे रब ने चाहे कदे फिर मेले हो गए सो सारे का बहुत बहुत धन्यवाद रब राजी रखे एक बार फिर सारी समूह संगत का बाबा का और बड़े भाई अवतार जी अमन दीप सारी फैमिली सो सारे का खास करके साडा वीर पट्टी साहब सारे का शुक्रिया मेहरबानी जी रब राजी रखे सो जिंदाबाद जी थैंक यू सो मैं इस म्यूजिकल ग्रुप का अपने नगर वालों बाबा जी वालों तह दिलों धन्यवाद करता जिन्होंने बड़ा माण बख्शिया दीप ढिल्लों ते मैडम जैसमिन जसी म्यूजिकल ग्रुप धन्यवाद इन्हों का सो मैं बाबा जी ने बेनती करदा कि वो मंच ते आउण कि कुछ सन्मान जिहड़े आपां करने आ वो कर दईए सो धन्यवाद है इन्हों का मेरे वीर म्यूजिकल ग्रुप का से मैं बेनती करदा बाबा जी नूं उहनां दे नाल फकर फकीर जिहड़े साडे बाबा जी नाल ने उहनां नूं वी उहनां दे चरणां च बेनती करदा कि वह मंच ते आउण ते बाबा जी सारिआं दा जिहड़ा सन्मान आ वो करन धन्यवाद मेरे इस म्यूजिकल ग्रुप का म्यूजिशियन जिहड़े वीरां दा धन्यवाद जी जिन्हां ने बहुत वधिया साज इस मंच तों प्ले कीते आ पंजाब साउंड सर्विस स्पैशल धन्यवाद इन्हों का भी मेरे वीर का तो जिन्होंने बहुत वधिया प्ले किया सो मैं बाबा जी को बेनती करदा नाल सरदार अवतार सिंह जी डी एस पी साहब उन्होंने भी बेनती करदा बाबा जी हुशियारपुर तो जिहड़े वह भी खड़े ने वह भी नाल आ जिहड़े फकर फकीर बाबा जी जिहड़े नाल आए ने इन्हों का भी धन्यवाद है जी नाल खड़ जाओ उन्होंने बाबा जी के सो मैं बेनती करदा सब तो पहला सरदार अवतार सिंह जी डी एस पी साहब वो मंच से आउण बाबा जी उन्होंने सन्मान कर सो एक फिर जोरदार ताड़ियों के साढ़े भाजी सरदार अवतार सिंह जी डी एस पी साहब मैं बेनती करा बाबा जी उन्होंने सन्मान जोड़ा किया जाए धन्यवाद इन्हों का बहुत बड़ा जोड़ा इन्हों का सहयोग हों साडे नाल हर साल मोढ़े नाल मोढ़ा जो करके साडा धन्यवाद करते साडा साथ देंदे आ सो बाबा जी ने बेनती है कि साडे पंजाब साउंड सर्विस वाले भी सामने खड़े आ वो भी आन उन्हों जोड़ा साउंड आ क्या बात एक बार जोरदार ताड़ी इन्होंने भी बनदियाँ क्या बात है जी बहुत वधिया साउंड आ पंजाब साउंड सर्विस बहुत वधिया साउंड इन्होंने मैं बेनती करता कि मंच ते आउण बाबा जी नूं ये सन्मान लैण धन्यवाद इन्हों का बहुत सो मैं दुआबा टीवी वालों भी लक्की भाजी बेनती करदा कि उन्होंने लाइव जो प्रोग्राम चलता सी वो भी मंच ते आउण लाइव प्रोग्राम जिहड़ा प्ले किया भाजी हुणी बहुत वधिया इन्हों का जिहड़ा वीडियो प्ले करदे सी सारे जिहड़े मैंबर इन्हां दे धन्नवाद इन्हां दा सो बहुत मेहरबानी इन्हां दी भी धन्नवाद आ बहुत बहुत मेहरबानी लक्की भाजी एक जिहड़ा सन्मान चिन्ह जिहड़ा नाल वीडियो हो जाए तो बहुत वधिया
सो मैं मंत बुधगुरी जी उन्होंने बेनती करता कि टेंट वाले जिहड़े मेरे वीर जिन्होंने बहुत वधिया टेंट लाया वो भी मंच से आ जाए वो भी अपना सन्मान चिन्ह जिहड़े ले लैन। मैं बाबा जी ने बेनती करदा भी जिन्होंने टेंट बहुत वधिया लाया वो भी इत्थे मंच से आके अपना सन्मान जिहड़ा बाबा जी तो ले लैन। इस नगर के बहुत ही वधिया टेंट उन्हें लाया तो बहुत साथ दिता इन्होंने वीरां ने। सो वीर जी अगे बेनती है कि मंच से आन बाबा जी तो अपना जिहड़ा सन्मान आ वो प्राप्त कर इन्हों का बहुत बहुत धन्यवाद है जी शुक्रिया इन्हों का बहुत बहुत। सो बाबा जी इन्होंने टेंट बहुत वधिया लाया बहुत साथ दिता इन्होंने इन्हों का भी सन्मान जिहड़ा बाबा जी वालों। सो मैं बेनती करदा बाबा जी नूं कि साढ़े जिहड़े सरकारां खड़ियां उपर उन्हों का भी सन्मान बाबा जी वालों कीता जाए। सो मैं बेनती करा जिहड़े चुस्मे वाले सरकार भी साढ़े दरम्यान बड़ी खुशी वाली गल है कि अपना समा कढ़ के बच्चों आशीर्वाद देने आए हैं। सो बाबा जी वालों बेनती कि इन्हों का भी जिहड़ा सन्मान इस मंच तो किया जाए मामा जी सरूपा जिहड़ा वो दे दिता जाए बाबा जी नूं। सो मैं बेनती करदा बाबा जी अगे तो इधर बाबा जी तो अपना जिहड़ा सन्मान जिहड़ा बाबा जी वालों किया जाना। सो धन्नवाद बाबा जी जो साढ़े कोल पहुंचे आ महंत बुधगिरी जी नाल सारे महापुरुष खड़े ने धन्यवाद उन्हों का। सो बाबा जी भौरे तो भी साढ़े इंद्रदेव जी खड़े ने इंद्रदासी उन्होंने भी मैं कहांगा कि बाबा जी कि उन्होंने भी सरूपा दिता जाए। बाबा जी एक मिनट फोटो जरूर ले लियो नाल बाबा जी फोटो करा लियो। सो बाबा जी हुशियारपुर तो बाबा जी साढ़े को महापुरुष पहुंचे ने उन्होंने भी धन्यवाद आ। सो मैं बाबा जी नूं बेनती करदा कि एक सरूपा दिओ सर बाबा जी मामा जी पाखर जी मैं जिदा मामा जी है मैं उन्होंने बेनती करा कि मैं बहुत छोटा उन्होंने तो वह आन तो बहुत वधिया आ। सो DSP साहब चलो सन्मान कर रहे ने मेरा भी धन्यवाद आ मैं बच्चा इन्हों का बहुत सहयोग इन्हों का तो सरूपा होर दिता जाए तो मामा जी ने भी एक सरूपा जरा बाबा जी दो इन्हों का भी बहुत सहयोग होंदा मैं दो दो आओ माड़ा मामा जी आओ तुम भी आओ माड़ा आओ इदा ना करो बाबा जी दो मामा जी ने भी इन्हों का भी बहुत बड़ा सहयोग होंदा तो पाखर राम जी हौलदार साहब साढ़े मामा जी। सो बाबा जी वालों इन्होंने भी सरूपा जरा दिता जाता थानेदार साहब बहुत बड़ा अहुदा हो जाता मामा जी बहुत खुशी वाली गल है कि थानेदार साहब साढ़े विचार खड़े ने। सो एक फोटो जी भाई साहब ले लियो एक जेडे अपने इलैक्ट्रीशियन है जी वह भी मेरी आवाज सुन दे तो वह भी आ जाए साढ़े हलवाई साहब भी साढ़े जी आवाज सुनते वह भी आ जाए। चलो जे कोई नहीं पहुंचा तो आप उन्होंने सन्मान जरा पहुँचा दिता जाऊगा। सो सारे संगत का बाबा जी वालों धन्यवाद इस सभ्याचारक मेले से सारे ने बहुत बड़ा सहयोग दिता बहुत बहुत मेहरबानी।